నమస్తే. ఇన్నాళ్ళు నన్ను సపోర్ట్ చేస్తూ, ఎంకరేజ్ చేస్తూ మీ ప్రేమని నాకు అందిస్తున్న ప్రతి ఒక్కరికి కృతజ్ఞతలు. అలాగే ఈ వీడియో కూడా ఖచ్చితంగా మీకు ఉపయోగపడుతుంది. లైక్, షేర్ అండ్ సబ్స్క్రైబ్ చేసి మీ సపోర్ట్‌ని నాకు అందించండి. అలాగే ఈ వీడియో పట్ల మీకున్న అభిప్రాయాన్ని కామెంట్ సెక్షన్‌లో కామెంట్ చేసి తెలియజేయండి. ఇప్పుడు వీడియోని చూద్దాం. వీక్షకులకు నమస్కారం. మనం వారాహి అమ్మవారి నవరాత్రుల్లో 3వ రోజుకి చేరుకున్నాం. ఇవాళ మనము అమ్మని స్వప్న వారాహిగా కొలుచుకుంటున్నాం. చాలామంది స్వప్న వారాహి మంత్రం జోలికి వెళ్ళకండి అని చెప్తారు. ఎందుకు అనంటే స్వప్న వారాహినే కాదు, ఏ మంత్రమైనా కూడా గురుముఖత తీసుకొని గురువు ఇచ్చిన తర్వాతనే, అంటే గురువు నుండి ఉపదేశం పొందిన తర్వాతనే మనం ఆ మంత్రాన్ని అనుష్ఠానం చేయాలి అని చెప్పి మనందరికీ తెలిసిన విషయమే. మరి మంత్రం లేకుండా స్వప్న వారాహి అమ్మవారిని మనం ప్రసన్నం చేసుకోవడం ఎలా అంటే, మనకున్నాయి కదా 12 నామాలు, అమ్మవారి సహస్రనామ స్తోత్రం, అలాగే అమ్మవారిది స్తోత్రం కృష్ణ వర్ణాంతు వారాహి అని స్తోత్రాలు ఉన్నాయి కదా, అవన్నీ చదువుకుంటే అమ్మ తప్పకుండా మనకి ఆశీర్వదిస్తారు, అనుగ్రహిస్తారు. మరి స్వప్న వారాహి అమ్మ ఎలా మనని అనుగ్రహిస్తారు అని అంటే, మనకి ఏదైనా సమస్య వచ్చినప్పుడు అమ్మ ఈ సమస్య నుంచి మేము బయటపడాలి అని అంటే చాలా కష్టంగా ఉంది, చాలా అగమ్య గోచరంగా ఉంది, మాకు ఎటు దారి తెలియట్లేదు అని దండం పెట్టుకున్నప్పుడు అమ్మవారు తప్పకుండా కలలో కనిపించి ఆశీర్వదిస్తారు, సొల్యూషన్ చెప్తారు. అలా కాకుండా కలలోనే మీరు ఏదో చేస్తున్నట్టుగా, మీకెవరో వచ్చి హెల్ప్ చేస్తున్నట్టుగా, ఇవన్నీ కూడా ఒక్కసారి మనం చేయాల్సింది ఏంటి అంటే, మనకి ఏ కళ వస్తోంది, అది ఏంటి అర్థము అనేది కూడా మనం తెలుసుకోవాలి. ఒక్కొక్కసారి వ్యాఘ్రము అంటే పులి కళలోకి వస్తుంది, ఒక్కొక్కసారి సింహం కళలోకి వస్తుంది, ఒక్కొక్కసారి గుర్రాలు కళలోకి వస్తాయి. ఇవన్నీ ఒక్కసారి మనం నోట్ చేసుకొని దాని అర్థం ఏంటి అని వెతికితే తప్పకుండా అమ్మ మనని దిశానిర్దేశం కళలో తప్పకుండా చెప్తారు. అయితే వారాహి అమ్మ మన కిరిచక్ర రథారూఢిని, రుద్ర గ్రంథి విభేదిని, ఆజ్ఞా చక్రేశ్వరి. ఇందులో మీరు చూస్తే గనక ఆజ్ఞా చక్రేశ్వరి ఆయన నమః అని మనం 12 నామాల్లో చదువుతున్నాం కదా. మన ఆజ్ఞా చక్రం అంటే మనకున్న 7 చక్రాల్లో ఆజ్ఞా చక్రము దేని నుంచి లింక్ ఉంటుంది అంటే, మన పూర్వజన్మ పాప పుణ్యాలకిను ఈ ఆజ్ఞా చక్రానికి సంబంధం ఉంటుందన్నమాట. చాలామంది చెప్తూ ఉంటారు చక్రాల్లో బ్లాకేజెస్ ఉన్నాయండి అని అంటే, ఒక్కొక్క చక్రంలో బ్లాకేజెస్ ఎందుకు ఉంటాయి, ఆజ్ఞా చక్రంలో బ్లాకేజ్ ఎందుకు అని అంటే పూర్వజన్మ పాపం వల్లే అనమాట. అంటే మనకి ఫైనాన్షియల్ ప్రాబ్లమ్స్ కావచ్చు, ఇంట్లో వాళ్ళతో గొడవలు కావచ్చు, విభేదాలు కావచ్చు, ఇలాంటివన్నీ కూడా ఆజ్ఞా చక్రం సరిగ్గా లేకపోతే, అంటే శుద్ధతతో లేకపోతే కనుక మనకు ఆ ప్రాబ్లమ్స్ వస్తాయి అని చెప్పచ్చు. మరి ఆజ్ఞా చక్రేశ్వరి అయి నమః అంటే అది ఆజ్ఞా చక్రానికి అదే దేవత అయిన వారాహి అమ్మని కొలిస్తే మహాపాపాలు కూడా, పంచమహాపాతకాలు కూడా పటాపంచలు అయిపోతాయి అని చెప్పి మనకు అర్థమవుతోంది కదా. మరి అమ్మని చక్కగా ఇవాళ స్వప్న వారాహి అమ్మవారి రూపంలో దర్శించుకొని, అమ్మ ఈ కష్టం ఉంది, మాకు దిశానిర్దేశం ఏర్పాటు చేయి, మాకు ఎలా ఈ సమస్య తీరుతుందో నువ్వే చూసి మాకు చెప్పమ్మా, మా కలలో కనిపించి అని చెప్పి మనందరం కూడా వేడుకుందాం. మీ గోత్రనామాలు ఇప్పుడు మొదలవుతాయి చదవడము. అందరూ చక్కగా వినండి. గోత్రం అయిపోయిన వెంటనే 12 నామాలు, అమ్మవారి సహస్రనామ స్తోత్రం, అలాగే అమ్మవారి స్తోత్రం వారాహి కవచం కూడా ఉంది. చక్కగా అందరూ కూడా చదువుకోవచ్చు అనమాట. మనం కార్యక్రమంలోకి వెళ్ళిపోదాం. అందరికీ తెలిసిన విషయమే. మొదటిసారి గనక ఎవరైనా చూస్తూ ఉంటే గనక వాళ్ళ కోసం చెప్పడం జరుగుతోంది. మనం శ్రీచక్ర అర్చన చేసుకుంటున్నాం ఇక్కడ. అలాగే అమ్మవారి మూల మంత్రంతోనూ సహస్రనామంతోనూ హోమం నిర్వహించుకుంటాం. మరి అమ్మ స్వప్న వారాహి అమ్మగా మనం వాళ్ళు కొలుచుకునే అమ్మవారి చరణార విందాల మీద మనం ధ్యానం, ధ్యాస అంతా కూడా అక్కడే నిలిపి అమ్మని ప్రసన్నం చేసుకుందాం. కార్యక్రమంలోకి వెళ్ళిపోదాం. దేవీ త్వాంచ నమామ్యహం జయ వారాహి విశ్వేశీ ముఖ్యవారాహి తే నమః. ముఖ్యవారాహి వందే త్వాం అంధే అంధిని తే నమః. సర్వదుష్టప్రదుష్టానాం వాక్స్తంభనకరీ నమః. నమస్తంభిని స్తంభే త్వాం జృంభే జృంభిణి తే నమః.
रुन्धे रुन्धिनि वन्दे त्वां नमो देवी तु मोहिनी स्वभक्तानां हि सर्वेषां सर्वकामप्रदे नमः बाह्वोस्तम्भकरी वन्दे चित्तस्तम्भिनि ते नमः चक्षुस्तम्भिनि त्वां मुख्यस्तम्भिनि ते नमो नमः जगत्स्तम्भिनि वन्दे त्वां जिह्वस्तम्भनकारिणी स्तम्भनं कुरु शत्रूणां कुरु मे शत्रुनाशनं शीघ्रं वश्यञ्च कुरुते योग्नौ वाचात्मिके नमः ठः चतुष्टयरूपे त्वां शरणं सर्वदा भजे होमात्मके फड्रूपेण जय आद्यानने शिवे देहि मे सकलान् कामान् वाराहि जगदीश्वरी नमस्तुभ्यं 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 नमो नमः इदम् आद्याननास्तोत्रं सर्वपापविनाशनं पठेद्यः सर्वदा भक्त्या पातकैर्मुच्यते तथा लभन्ते शत्रवो नाशं दुःखरोगापमृत्यवः महदायुष्यमाप्नोति अलक्ष्मीर्नाशमाप्नुयात् श्रीमाता महाराज्ञी की जय मंगलम जय जय हे जगदम्बे भक्तवत्सले परात्परे परमपावनि लोकजननि विश्वपूजिते कल्याण हेतवे श्री विश्वपालिनी माता को जय। इच्छाशक्ति स्वरूपिणी श्री महात्रिपुर सुंदरी नमः ज्ञानशक्ति स्वरूपिणी श्री राजश्यामलांबिकायै नमः क्रियाशक्ति स्वरूपिणी श्री वार्ताళ్यै नमः दंडनाथायै नमः अनेक कोटि प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि नमः। सर्वेषां संकल्पकर्तॄणाम् अस्माभिः क्रियमाण श्री वाराही नवरात्र महोत्सवांग संकल्पकर्तॄणां यजमानानाम् संकल्पकर्तारौ श्रीमतः भारद्वाजसगोत्रस्य पुनर्वसो नक्षत्रजातस्य बालसत्यफणिराजशर्मनामधेयस्य हस्ता नक्षत्रजातायाः स्रवन्ती नाम्न्या धर्मपत्नी समेतस्य ज्येष्ठकुमार्याः शतभिषा नक्षत्रजातायाः साईनाग ललिता मैत्री नामधेयवत्याः कनिष्ठकुमार्याः कृत्तिका नक्षत्रजातायाः साईनाग उदय अदित्री नामधेयवत्याः सह कुटुंबस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थं श्रीमतः मौद्गल्यसगोत्रस्य आर्द्रा नक्षत्रजातस्य रविशंकर शर्मनामधेयस्य भरणी नक्षत्रजातायाः विजयलक्ष्मी नाम्न्या धर्मपत्नी समेतस्य सह कुटुंबस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थं श्रीमतः शाण्डिल्यसगोत्रस्य अमृतानामधेयस्य जोगानन्दनामधेयस्य अगस्त्यानामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य सुधाकरनामधेयस्य सहकुटुम्बस्य काश्यपसगोत्रस्य प्रभावतीनामधेयस्य आरोग्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं पुनकशिलगोत्रस्य अरविन्दनामधेयस्य कवितानामधेयस्य हरिप्रियानामधेयस्य हर्षवर्धननामधेयस्य आर्थिकाभिवृद्ध्यर्थं स्वगृहप्राप्त्यर्थं सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं भारद्वाजगोत्रस्य श्रीनिवासरावनामधेयस्य अनुराधानामधेयस्य श्रीरवळेनामधेयस्य श्रीनिधिनामधेयस्य वेङ्कटराघवेन्द्रश्रीहर्षानामधेयस्य कुमार्याः विवाहसिद्ध्यर्थं सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं शनिशट्लगोत्रस्य रवीन्द्रनामधेयस्य राणेनामधेयस्य यज्ञेशनामधेयस्य ज्ञानेशनामधेयस्य स्वगृहप्राप्त्यर्थं विद्याव्यापाराभिवृद्ध्यर्थं धनपदलगोत्रस्य कृष्णन् राजूनामधेयस्य दीपानामधेयस्य सूर्यप्रकाशनामधेयस्य पल्लवीनामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं श्रीवत्सगोत्रस्य तुलसीदासनामधेयस्य लक्ष्मीबाईनामधेयस्य साई कुष्वन्तनामधेयस्य चिन्मयनामधेयस्य कुटुम्बसौख्यसिद्ध्यर्थं आयुष्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं काश्यपसगोत्रस्य नरसिंहरावनामधेयस्य श्यामलादेवीनामधेयस्य भास्वन्तनामधेयस्य अभिकेश्वरनामधेयस्य ऋणबाधानिवृत्त्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं लक्ष्मीस्थिरत्वसिद्ध्यर्थं मार्कण्डेयगोत्रस्य देविका लक्ष्मीनामधेयस्य प्रशान्तकुमारनामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं विवाहसिद्ध्यर्थं चिन्तमणिगोत्रस्य
नवीन कुमार नामधेयस्य प्रियांका नामधेयस्य दम्पत्योः आनुकूल्यतासिद्ध्यर्थं मल्लपुलगोत्रस्य तरुणी नामधेयस्य सुजन कुमार नामधेयस्य दम्पत्योः आनुकूल्याभिवृद्ध्यर्थं आनुकूल्यतासिद्ध्यर्थं अक्षिन्तलगोत्रस्य कुमरय्य नामधेयस्य चन्द्रकला नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं पमिडिवलगोत्रस्य वेङ्कटशिवनरेश नामधेयस्य राणि अनुराधा नामधेयस्य वन्दन नामधेयस्य स्मृति नामधेयस्य चेतन साई नामधेयस्य व्यापाराभिवृद्ध्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं राठौड़ गोत्रस्य हेडुकोंडा नामधेयस्य जयंती नामधेयस्य आशीष नायक नामधेयस्य स्नेहा नामधेयस्य आर्थिक आरोग्याभिवृद्ध्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं काश्यप गोत्रस्य दुर्गा भवानी नामधेयस्य पद्मिनी नामधेयस्य व्याधि निवारणार्थं नूजनलगोत्रस्य हनुमन्तराव नामधेयस्य लक्ष्मी शिवपार्वती नामधेयस्य सत्सन्तान प्राप्त्यर्थं व्यापाराभिवृद्ध्यर्थं पमिडिवलगोत्रस्य रमेश बाबू नामधेयस्य वेंकटरमणी नामधेयस्य नागराज नामधेयस्य नागमल्लेश्वरी नामधेयस्य दुर्गा प्रसाद नामधेयस्य वसंत श्रीसाई नामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं विद्याप्राप्त्यर्थं नष्टद्रव्यप्राप्त्यर्थं नीलोलगोत्रस्य जगन्नाथन नामधेयस्य लावण्या नामधेयस्य हर्षिणी नामधेयस्य आकाश नामधेयस्य नूतन स्वगृहप्राप्त्यर्थं उद्योगाभिवृद्ध्यर्थं धनंजय गोत्रस्य गोपी श्रीनिवास नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं गांधार गोत्रस्य करुणाकर नामधेयस्य श्रावणी नामधेयस्य साई संप्रीत नामधेयस्य दीक्षित नामधेयस्य विद्या आरोग्याभिवृद्ध्यर्थं कुटुंब सौख्यसिद्ध्यर्थं आर्थिक ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं वल्लुट्ल गोत्रस्य सुधाकर नामधेयस्य नव्य ज्योति नामधेयस्य कृष्णमुरारी नामधेयस्य आर्थिकाभिवृद्ध्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं प्रणवाधानवृद्ध्यर्थं नष्टद्रव्यप्राप्त्यर्थं सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं पैडिपलगोत्रस्य पाण्डुरङ्गाराव नामधेयस्य सुजाता नामधेयस्य वेङ्कटनागसाई तनूजा नामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं चिकिचर्लगोत्रस्य वेङ्कटरमण नामधेयस्य कमला नामधेयस्य धीरज नामधेयस्य सुदर्शन नामधेयस्य सन्नदा नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं माविल्लगोत्रस्य वंशीधर नामधेयस्य पूर्णिमा नामधेयस्य यक्षिता नामधेयस्य निर्वाण साई नामधेयस्य निर्वाण शिवा नामधेयस्य आर्थिकाभिवृद्ध्यर्थं ऋणबाधानिवृत्त्यर्थं शेट्टिवल्लगोत्रस्य धीमन्त नामधेयस्य मल्लीश्वरी नामधेयस्य भरद्वाज नामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं आरोग्य व्यापाराभिवृद्ध्यर्थं कर्णाटकगोत्रस्य शिवनागमल्लेश्वरी नामधेयस्य किशोर नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं विवाहसिद्ध्यर्थं माशान्तकलगोत्रस्य अनसूया नामधेयस्य सत्यनारायण नामधेयस्य कविता नामधेयस्य जाह्नवी नामधेयस्य सुमनश्री नामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं व्यापाराभिवृद्ध्यर्थं ऋणबाधानिवृत्त्यर्थं भूसंबंध सर्वप्रतिबंधकनिवृत्त्यर्थं रेचर्लगोत्रस्य रविकुमार नामधेयस्य ज्योति नामधेयस्य अभिराम सोनाली नामधेयस्य विवादपरिष्कारसिद्ध्यर्थं सगृहप्राप्त्यर्थं आरोग्य विद्याभिवृद्ध्यर्थं सुपर्णसगोत्रस्य बालकृष्णमाचार्य नामधेयस्य कात्यायनी नामधेयस्य भव्यनागस्वाति चन्द्रसन्तोष नामधेयस्य कुटुंब आनुकूल्यतासिद्ध्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं जिगुरुगोत्रस्य मुरलीमोहन नामधेयस्य मानस्वी नामधेयस्य दाम्पत्योः आनुकूल्यतासिद्ध्यर्थं वसुनीटिगोत्रस्य प्रदीप पटेल नामधेयस्य सुप्रदा नामधेयस्य पूर्वांश नामधेयस्य शीलता नामधेयस्य शशांत नामधेयस्य शिवराम नामधेयस्य व्यापाराभिवृद्ध्यर्थं आर्थिकाभिवृद्ध्यर्थं हर्षगोत्रस्य पाण्डुरङ्गविठल नामधेयस्य लक्ष्मी प्रणिमीला नामधेयस्य मोहन कार्तिक नामधेयस्य सीतारामलक्ष्मी नामधेयस्य विद्याभिवृद्ध्यर्थं दुर्व्यसननिवृत्त्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं निर्यालगोत्रस्य सत्यनारायण नामधेयस्य उदयलक्ष्मी नामधेयस्य वेङ्कटनामधेयस्य अल्वैलङ्गनामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं पमिडिपल्लगोत्रस्य चन्द्रशेखर नामधेयस्य श्रीगायत्री नामधेयस्य सत्सन्तानप्राप्त्यर्थं पमिडिपल्लगोत्रस्य चार्वी नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं रथसगोत्रस्य आनन्दराव नामधेयस्य कमलकुमारी नामधेयस्य हर्षवर्धन नामधेयस्य विवाहाभिवृद्ध्यर्थं सर्वाभीष्ट नष्टद्रव्यप्राप्त्यर्थं चिरशेट्लगोत्रस्य मधुसूदनराव नामधेयस्य राधिका नामधेयस्य ज्योत्स्ना नामधेयस्य भव्यश्री नामधेयस्य उषाराणी नामधेयस्य प्रबाधानिवृत्त्यर्थं उद्योगाभिवृद्ध्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं चलमनीलगोत्रस्य वीरारेड्डी नामधेयस्य आदिलक्ष्मण नामधेयस्य वसुन्धरादेवी नामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं शिवगोत्रस्य निखिलेश नामधेयस्य अर्चना नामधेयस्य अर्णेश नामधेयस्य रमादेवी नामधेयस्य चन्द्रा नामधेयस्य भूगोलगोत्रस्य अच्युतकुमार नामधेयस्य ब्राह्मणे नामधेयस्य साहस नामधेयस्य शौर्येश्वर नामधेयस्य देवांश नामधेयस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं रथसगोत्रस्य सुब्रह्मण्य नामधेयस्य निर्मला नामधेयस्य विश्वज्ञ ब्रह्मर्षि नामधेयस्य नरेश कुमार नामधेयस्य स्वरूपा नामधेयस्य सहकुटुम्बस्य कुरुणालगोत्रस्य श्रीनिवासराव नामधेयस्य सुधाराणी नामधेयस्य कृष्णमनायुडु नामधेयस्य मनोश्री नामधेयस्य अन्योन्यतासिद्ध्यर्थं सुचिलाम्बा नामधेयस्य हृदसगोत्रस्य श्रीनिवासशर्मा नामधेयस्य कुटुंब विजयलक्ष्मी नामधेयस्य निमिषा नामधेयस्य साई निखिला नामधेयस्य
आरोग्याभिवृद्ध्यर्थं हरतसगोत्रस्य वेङ्कटसत्यनागश्रीरामचन्द्रमूर्ति नामधेयस्य बालात्रिपुण्डरी नामधेयस्य अजितेश नामधेयस्य सहकुटुम्बस्य शङ्खपालगोत्रस्य बालाजीकुमार नामधेयस्य हरिणी नामधेयस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं पैडपलगोत्रस्य वेङ्कटराव नामधेयस्य नलिनी नामधेयस्य वरदा नामधेयस्य कृष्णकान्त नामधेयस्य ऊहाराणी नामधेयस्य विवादपरिष्कारसिद्ध्यर्थं विवाहसिद्ध्यर्थं यदुरुणालगोत्रस्य मधुसूदन नामधेयस्य अरुणा नामधेयस्य जयसूर्य नामधेयस्य देवर्धिनी नामधेयस्य विद्याभिवृद्ध्यर्थं बलबलगोत्रस्य पापाराव नामधेयस्य कनकदुर्गा नामधेयस्य ललितापद्मिनी नामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं मुदुनालगोत्रस्य अनिल नामधेयस्य मानसा नामधेयस्य अच्युत नामधेयस्य भोजन नामधेयस्य गंगामृ नामधेयस्य गंगारेड्डी नामधेयस्य लक्ष्मी नामधेयस्य दिनेश नामधेयस्य आर्थिकाभिवृद्ध्यर्थं शत्रुबाधानिवारणार्थं अष्टद्रव्यप्राप्त्यर्थं शिवगोत्रस्य सीतारामन् नामधेयस्य लक्ष्मी नामधेयस्य उदिता नामधेयस्य दीपिका नामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं सगृहप्राप्त्यर्थं न्यायस्थानविवादपरिष्कारसिद्ध्यर्थं मुदुनालगोत्रस्य श्रीनिवास नामधेयस्य पद्मा नामधेयस्य सौम्या नामधेयस्य साईकिरण नामधेयस्य सहकुटुम्बस्य सेवकगोत्रस्य दुर्गाप्रसाद नामधेयस्य सूर्यकल्याण नामधेयस्य रेश्मा नामधेयस्य मेहर्कृष्ण नामधेयस्य नष्टधनप्राप्त्यर्थं गृहनिर्माणसिद्ध्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं शाण्डिल्यसगोत्रस्य इन्द्रा नामधेयस्य वेणु नामधेयस्य अनंत नामधेयस्य प्रतीची नामधेयस्य मैरा नामधेयस्य ईशान नामधेयस्य अश्विन नामधेयस्य मार्गामिया नामधेयस्य नष्टद्रव्यप्राप्त्यर्थं राजपरिगोत्रस्य वेङ्कटेश्वरराव नामधेयस्य धन्वकृष्ण नामधेयस्य सुप्रिया नामधेयस्य परदेवतानुग्रहसिद्ध्यर्थं वैडपालगोत्रस्य भानुप्रकाश नामधेयस्य पुष्पलता नामधेयस्य अपूर्वा नामधेयस्य कीर्ति नामधेयस्य कृष्णचैतन्य नामधेयस्य विद्या उद्योगाभिवृद्ध्यर्थं सनातनगोत्रस्य कृष्णे नामधेयस्य सत्यवती नामधेयस्य रविकुमार नामधेयस्य सरिता नामधेयस्य अक्षय नामधेयस्य अश्विता नामधेयस्य सुनीलकुमार नामधेयस्य श्वेता नामधेयस्य रुद्धिन नामधेयस्य लक्ष्मीस्थिरसिद्ध्यर्थं आरोग्यसिद्ध्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं पराशरगोत्रस्य अरुणा नामधेयस्य स्वगृहप्राप्त्यर्थं मुदुनालगोत्रस्य मधुसूदन नामधेयस्य प्रवीणरतन नामधेयस्य कीर्ति नामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं अष्टद्रव्यप्राप्त्यर्थं ऋणविमोचनार्थं नानगारिगोत्रस्य राजू नामधेयस्य उषाराणी नामधेयस्य मानुषराम नामधेयस्य विदेशीय विद्याप्राप्त्यर्थं मुनगालगोत्रस्य राजेश्वर नामधेयस्य मोहनकृष्ण नामधेयस्य अष्टद्रव्यप्राप्त्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं काश्यपगोत्रस्य कार्तिक नामधेयस्य अनुषा नामधेयस्य आर्थिकाभिवृद्ध्यर्थं प्रभाधानिवृद्ध्यर्थं सत्सन्तान आरोग्याभिवृद्ध्यर्थं सत्सन्तानप्राप्त्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं गंगाधरगोत्रस्य श्रीनिवास नामधेयस्य अर्चना नामधेयस्य श्रीनिवास नामधेयस्य यशः प्राप्त्यर्थं स्थिर उद्योग प्राप्त्यर्थं पुत्रसन्तान प्राप्त्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं स्वतन्त्रकपथगोत्रस्य वंशीधर नामधेयस्य भारती नामधेयस्य अनघा नामधेयस्य शर्वाणी नामधेयस्य अष्टद्रव्यप्राप्त्यर्थं स्थिर व्यापाराभिवृद्ध्यर्थं रामानुजगोत्रस्य रामो नामधेयस्य राधिका नामधेयस्य प्रशान्त नामधेयस्य दुर्व्यसननृत्यर्थं देवलबलगोत्रस्य कुमार नामधेयस्य रमादेवी नामधेयस्य मनस्विनी नामधेयस्य मानस नामधेयस्य कौण्डसगोत्रस्य वेङ्कटसीतारामाञ्जनेय नामधेयस्य वेङ्कटलागलक्ष्मी नामधेयस्य श्रीलक्ष्मी नामधेयस्य व्यापारस्थल विक्रयार्थं श्रीवत्सगोत्रस्य वेङ्कटराजशेखर नामधेयस्य सुमता नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं सुब्रह्मण्य प्रणीत नामधेयस्य आयुष्या उद्योगाभिवृद्ध्यर्थं नागमेशश्री नामधेयस्य विद्याप्राप्त्यर्थं साकेतगोत्रस्य राघवेन्द्र नामधेयस्य स्वाति नामधेयस्य हर्षराम नामधेयस्य ध्रुपदराम नामधेयस्य सरस्वतम नामधेयस्य विद्या व्यापाराभिवृद्ध्यर्थं वैडपालगोत्रस्य सुरेश नामधेयस्य रमादेवी नामधेयस्य वैष्णवी नामधेयस्य कुष्वंत साई नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं भू लाभार्थं जयगोलगोत्रस्य वेङ्कटेश्वर्लु नामधेयस्य वेङ्कटसुब्बम्म नामधेयस्य सुब्बारायुडु नामधेयस्य उषाराणी नामधेयस्य सुकन्या नामधेयस्य विधन नामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं विद्या आरोग्याभिवृद्ध्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं कलि कपालगोत्रस्य अम्बरेड्डी नामधेयस्य श्री नाग राम नागलक्ष्मीदेवी नामधेयस्य ज्योतिनागवेङ्कट स्वरूप नामधेयस्य सौम्या नामधेयस्य चन्द्रनागस्वामिनी नामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं सत्सन्तानप्राप्त्यर्थं आद्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं पैडपालगोत्रस्य श्रीनिवासबल्ली सत्यराज नामधेयस्य लक्ष्मी नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं न्यायस्थानविवादपरिष्कारसिद्ध्यर्थं भूविवादपरिष्कारसिद्ध्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं अजमेरगोत्रस्य रेखा नामधेयस्य श्याम नामधेयस्य अक्षत नामधेयस्य शरत्चन्द्र नामधेयस्य पूजा नामधेयस्य समृत नामधेयस्य ऐरा नामधेयस्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं
आरोग्याभिवृद्ध्यर्थं शत्रुबाधानिवारणार्थं गण्डरलगोत्रस्य सूर्यबाबुनामधेयस्य कमलादेवीनामधेयस्य अरविन्दकुमारनामधेयस्य व्यवसायाभिवृद्ध्यर्थं ऋण विमोचनार्थं कौणसगोत्रस्य श्यामलानामधेयस्य सहकुटुम्बस्य भूलाभार्थं काशीनाथलगोत्रस्य पवन्नामधेयस्य गङ्गाभवानीनामधेयस्य सत्सन्तानप्राप्त्यर्थं हरिकलगोत्रस्य वेङ्कटकृष्णारेड्डिनामधेयस्य व्यापाराभिवृद्ध्यर्थं शैलजानामधेयस्य थमन् नामधेयस्य प्रणयानामधेयस्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं स्वगृहप्राप्त्यर्थं इस्लावतगोत्रस्य जयतन्द्रनामधेयस्य जयलक्ष्मीनामधेयस्य आर्थिकाभिवृद्ध्यर्थं प्रीतन्नामधेयस्य विद्या आरोग्याभिवृद्ध्यर्थं अनङ्कुलगोत्रस्य रमेशनामधेयस्य श्रीलक्ष्मीनामधेयस्य लेखनश्रुतिनामधेयस्य धन्वन्तनामधेयस्य धन्वन्त सूर्य आदित्यानामधेयस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं शरीरारोग्यतासिद्ध्यर्थं काश्यपगोत्रस्य वेङ्कटरावनामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य स्वातीनामधेयस्य उद्योग अभिवृद्ध्यर्थं विवाहप्राप्त्यर्थं गुण्टकुलगोत्रस्य वेङ्कटसत्यरामारावनामधेयस्य वेङ्कटसत्यनागमणीनामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं अक्षन्द्रगोत्रस्य लक्ष्मणस्वामिनामधेयस्य सरस्वतीनामधेयस्य नर्मदानामधेयस्य रजनीशनामधेयस्य किवीनामधेयस्य राजशेखरनामधेयस्य नव्यानामधेयस्य नागराजनामधेयस्य शोभाराणीनामधेयस्य सायकृष्णनामधेयस्य शिवकृष्णनामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं स्वगृहप्राप्त्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं भारद्वासगोत्रस्य हरीशनामधेयस्य रजनीनामधेयस्य वेङ्कटनागसाई तेज आर्याणीनामधेयस्य वेङ्कटनागसाई तेज ब्रह्माणीनामधेयस्य सुधीरनामधेयस्य शान्तानामधेयस्य आर्थिक आरोग्याभिवृद्ध्यर्थं व्यापाराभिवृद्ध्यर्थं रमणलगोत्रस्य रविकान्तनामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं जयश्रीनामधेयस्य जयेन्द्रनामधेयस्य श्लोकानामधेयस्य तरुणनामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं उद्योगाभिवृद्ध्यर्थं स्वगृहप्राप्त्यर्थं उपनाकुलगोत्रस्य वेङ्कटेशनामधेयस्य भारतीनामधेयस्य किरणकुमारनामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं पैडपालगोत्रस्य बिमिलकुमारनामधेयस्य अरुणानामधेयस्य वेङ्कटदुर्गाम्बनामधेयस्य वर्षिणीनामधेयस्य प्रकाशनामधेयस्य विद्याभिवृद्ध्यर्थं आरोग्याभिवृद्ध्यर्थं विदेशी उद्योगप्राप्त्यर्थं नष्टद्रव्यप्राप्त्यर्थं प्राप्तधनपरिपालनसिद्ध्यर्थं कौणसगोत्रस्य वसुदेवरावनामधेयस्य अनुराधानामधेयस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं नाभिलगोत्रस्य राजशेखरनामधेयस्य नागमणीनामधेयस्य मेघनानामधेयस्य सुरेशबाबुनामधेयस्य महालक्ष्मीनामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं रेचर्लगोत्रस्य करुणाकरनामधेयस्य पद्मजानामधेयस्य सात्विकीनामधेयस्य श्रीकृतिनामधेयस्य स्वगृहप्राप्त्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं विद्या व्यापाराभिवृद्ध्यर्थं कौणसगोत्रस्य प्रसन्नकुमारनामधेयस्य गीतानामधेयस्य अखिलेशकुमारनामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं मनोजकुमारनामधेयस्य अखिलकुमारनामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं मनोजकुमारनामधेयस्य व्यापाराभिवृद्ध्यर्थं परिगणिगोत्रस्य राजकुमारनामधेयस्य सरितानामधेयस्य भरतकुमारनामधेयस्य जयन्तकुमारनामधेयस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं मार्कण्डेयगोत्रस्य रामकृष्णनामधेयस्य पुनीतानामधेयस्य यशस्विनीनामधेयस्य चञ्चुचेतनानामधेयस्य विवाह स्वगृहप्राप्त्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं पशुपलगोत्रस्य सोमकृष्णनामधेयस्य स्रवन्तीनामधेयस्य वरुणसायनामधेयस्य चेतनसायनामधेयस्य विद्याभिवृद्ध्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं पुरविशलगोत्रस्य पशुपतिनाथनामधेयस्य मौनिकानामधेयस्य दम्पत्योः अनुकूलितासिद्ध्यर्थं स्वातन्त्र्यकपिशगोत्रस्य वंशीधरनामधेयस्य भारतीनामधेयस्य अनघानामधेयस्य शर्वाणीनामधेयस्य स्थिरव्यापाराभिवृद्ध्यर्थं श्रीवत्सगोत्रस्य रामारावनामधेयस्य सन्यासमनामधेयस्य भानुमतीनामधेयस्य विवाह उद्योगप्राप्त्यर्थं भारद्वासगोत्रस्य वेङ्कटशङ्करनामधेयस्य इन्दुमतीनामधेयस्य कौशिकनामधेयस्य कार्तिकनामधेयस्य सहकुटुम्बस्य कश्यपऋषिगोत्रस्य वेङ्कटेश्वरनामधेयस्य ज्योतिलक्ष्मीनामधेयस्य साई विशालनामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं पौर्णिकुलगोत्रस्य श्रीनिवासनामधेयस्य नागेश्वरीनामधेयस्य सुब्बरामरेड्डिनामधेयस्य मञ्चमनामधेयस्य स्वगृहप्राप्त्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं उल्लट्लगोत्रस्य रमेशनामधेयस्य यशोदानामधेयस्य शरत्चन्द्रनामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं नष्टद्रव्यप्राप्त्यर्थं माल्यवसन्तानामधेयस्य शान्तारावनामधेयस्य महेश्वरीनामधेयस्य चैतन्यकृष्णनामधेयस्य योषितानामधेयस्य चिन्नमनामधेयस्य गणपतिरावनामधेयस्य सूर्यनामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं मार्कण्डेयगोत्रस्य सिंहाद्रिमुरलीकृष्णनामधेयस्य वेङ्कटेश्वरनामधेयस्य नागज्योतिनामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं तिरुशट्लगोत्रस्य नागेश्वरनामधेयस्य रमादेवीनामधेयस्य सायस्वरूपनामधेयस्य उद्योगव्यापाराभिवृद्ध्यर्थं नष्टद्रव्यप्राप्त्यर्थं कविडफलगोत्रस्य वेङ्कटरावनामधेयस्य दुर्गाभवानीनामधेयस्य मल्लेश्वरनामधेयस्य कनकदुर्गानामधेयस्य संहितानामधेयस्य धन्वितानामधेयस्य आर्थिक आरोग्य नूतनवाहनप्राप्त्यर्थं
नागेश्वरगोत्रस्य रमेशनामधेयस्य पूर्णिमानामधेयस्य विघ्नेशनामधेयस्य निधीशनामधेयस्य दम्पत्योः अनुकूलितासिद्ध्यर्थं विद्याप्राप्त्यर्थं पलसानिगोत्रस्य सूर्यप्रकाशनामधेयस्य मञ्जुलानामधेयस्य काशनीनामधेयस्य हंसकानामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थम् आर्थिकाभिवृद्ध्यर्थं ऋणबाधानिवृत्त्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं गौतमसगोत्रस्य नागवेङ्कटबालमुरलीकृष्णनामधेयस्य इन्द्रानामधेयस्य अनन्तवेङ्कटसत्यकामेश्वर साई अरविन्दनामधेयस्य नागवेङ्कटराग राघव रागतन्मयी नामधेयस्य उद्योगाभिवृद्ध्यर्थं परीक्षासु प्रथमश्रेण्यावतीर्णतासिद्ध्यर्थं वसुनीतिगोत्रस्य कोटेश्वरनामधेयस्य श्रीदेवीनामधेयस्य सायकृष्णनामधेयस्य कृतिनामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं श्रीशुक्लगोत्रस्य पद्मनाभरामोनामधेयस्य संध्याराणनामधेयस्य सूरज श्रीफणि साई नीलकण्ठ राघवेन्द्रगुप्तनामधेयस्य ललितारागसुधानामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य सुभद्रलक्ष्मीनामधेयस्य व्यापार आरोग्याभिवृद्ध्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं वचनकुलगोत्रस्य लक्ष्मीसिन्धूतनामधेयस्य नितीशानामधेयस्य सगृहप्राप्त्यर्थम् आर्थिकाभिवृद्ध्यर्थं कराशरगोत्रस्य पार्थसारथिनामधेयस्य रमादेवीनामधेयस्य मौनिकानामधेयस्य लक्ष्मीश्रीकान्तनामधेयस्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं सिद्धिमलगोत्रस्य हरिनाथनामधेयस्य जयन्तीनामधेयस्य विहारनामधेयस्य संस्कृतिनामधेयस्य विद्याभिवृद्ध्यर्थम् आरोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं काश्यपगोत्रस्य सत्यरमेशनामधेयस्य सुनीतानामधेयस्य सात्विकेयानामधेयस्य लक्ष्मीहासनीनामधेयस्य सहकुटुम्बस्य हर्तसगोत्रस्य नामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं वल्लभाद्रगोत्रस्य नेत्रावतीनामधेयस्य यशस्विनीनामधेयस्य हरिणामऋषिगोत्रस्य अभिदेवनामधेयस्य भाग्यलक्ष्मीनामधेयस्य अभिनवनामधेयस्य लक्ष्मीप्रसन्ननामधेयस्य अरुणमहर्षिगोत्रस्य रमेशनामधेयस्य विजयशन्तरनामधेयस्य पुष्पावतीनामधेयस्य मार्कण्डेयगोत्रस्य शङ्करयनामधेयस्य श्रीकान्तनामधेयस्य चामुण्डेश्वरीनामधेयस्य ब्रह्माधिकानामधेयस्य वरुणनामधेयस्य गृहप्राप्त्यर्थं स्थिरव्यापाराभिवृद्ध्यर्थं विपर्लगोत्रस्य अमरनाथनामधेयस्य उषानामधेयस्य मनोवाञ्छाफलसिद्ध्यर्थं कोटपालगोत्रस्य देवेन्द्रकुमारनामधेयस्य सत्यवेणीनामधेयस्य सायस्वातीनामधेयस्य दिव्यवाणीनामधेयस्य शत्रुबाधानिवारणार्थं जम्बवृक्षगोत्रस्य रामानुजनामधेयस्य विजयलक्ष्मीनामधेयस्य सायचरणनामधेयस्य आर्थिकाभिवृद्ध्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं रेचर्लगोत्रस्य ईश्वरनामधेयस्य ईश्वरनामधेयस्य कल्याणनामधेयस्य हेमन्तनामधेयस्य स्थलविवादपरिष्कारसिद्ध्यर्थं विद्या अभिवृद्ध्यर्थम् आरोग्याभिवृद्ध्यर्थं वैडपालगोत्रस्य पट्टयनामधेयस्य कुमारीनामधेयस्य गौतमीनामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं विद्याभिवृद्ध्यर्थं मदनकुलगोत्रस्य हनुमनागदुर्गरामकिरणनामधेयस्य वीरवेङ्कटपद्मश्रीदिव्यनामधेयस्य सहस्रवीर्यवेङ्कटदक्ष धृतीनामधेयस्य शैलश्रीवीरवेङ्कट नाग इशिताकृष्णनामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं कुटुम्ब आरोग्यदासिद्ध्यर्थं नरदृष्टिनिवारणार्थं विद्याभिवृद्ध्यर्थं उद्योगाभिवृद्ध्यर्थं वीरगोत्रस्य सुनीतानामधेयस्य विनीतानामधेयस्य विनीशानामधेयस्य मनीषानामधेयस्य वसिष्ठसहकुटुम्बस्य वसिष्ठगोत्रस्य कृष्णमूर्तिनामधेयस्य नागेश्वरीगोत्रस्य अय्यप्पनामधेयस्य देवीनामधेयस्य हैतत्यानामधेयस्य राघवेन्द्रनामधेयस्य कनकराघवकार्तिकेयनामधेयस्य सहकुटुम्बस्य भारद्वाजगोत्रस्य श्रीनिवासरावशर्मनामधेयस्य हरिहरवरलक्ष्मीनामधेयस्य नागसञ्जीवशर्मनामधेयस्य नागसिद्धार्थनामधेयस्य सहकुटुम्बस्य गौतमसगोत्रस्य विश्वशर्मनामधेयस्य नागवेङ्कटभक्तनामधेयस्य रामसुधाकरनामधेयस्य वैष्णवीनामधेयस्य अनुनामधेयस्य सहकुटुम्बस्य कौणगोत्रस्य रवीन्द्रनामधेयस्य सुमतीनामधेयस्य स्वरूपानामधेयस्य सहकुटुम्बस्य शिरचन्द्रालगोत्रस्य रवीनामधेयस्य गुणवतीनामधेयस्य चैतन्नामधेयस्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थम् आरोग्याभिवृद्ध्यर्थम् अक्षिन्तलगोत्रस्य विजयकुमारनामधेयस्य नागलक्ष्मीनामधेयस्य ग्रीष्मनामधेयस्य सगृहप्राप्त्यर्थं विवाहसिद्ध्यर्थं कुटुम्ब आरोग्यदासिद्ध्यर्थं शाण्डिल्यसगोत्रस्य विजयकुमारनामधेयस्य श्रुतिनामधेयस्य समृद्धिनामधेयस्य सौमित्रीनामधेयस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं सौम्यगोत्रस्य मौनिकानामधेयस्य नीरजानामधेयस्य ऋतिकानामधेयस्य बिहारिकानामधेयस्य नीरजनामधेयस्य विवाहप्राप्त्यर्थं कौणसगोत्रस्य वेङ्कटरमणनामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य आदित्यश्रीमन्नारायणनारायणनामधेयस्य आण्डासी वैष्णवी गायत्रीनामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थं आर्थिकाभिवृद्ध्यर्थं उन्नतविद्याप्राप्त्यर्थं भारद्वाजगोत्रस्य श्रीनिवासरावनामधेयस्य उमानागमाधवीनामधेयस्य सर्वज्ञनामधेयस्य अनन्यनामधेयस्य आरोग्य आर्थिक विद्याभिवृद्ध्यर्थं हरिशुक्लगोत्रस्य सत्यनारायणनामधेयस्य वरलक्ष्मीनामधेयस्य वेङ्कटसत्यवीरभद्रविनीतनामधेयस्य षण्मुखशिवसायि सुब्रह्मण्य नामधेयस्य वीरवेङ्कटसत्यशिवमहीनामधेयस्य विद्याभिवृद्ध्यर्थं व्यापाराभिवृद्ध्यर्थं उन्नत उद्योगप्राप्त्यर्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं गौतमसगोत्रस्य शेषसत्यनारायणनामधेयस्य सीतादेवीनामधेयस्य विश्वनाथगौतमनामधेयस्य आरोग्याभिवृद्ध्यर्थं विवाहप्राप्त्यर्थं कौणसगोत्रस्य शेषशायीश्वरामप्रसादनामधेयस्य श्रीविद्यानामधेयस्य अनन्तनामधेयस्य शर्वाणीनामधेयस्य आरोग्यविद्याभिवृद्ध्यर्थं श्रवणश्रीकरनामधेयस्य सहकुटुम्बस्य बालात्रयगोत्रस्य वीराचारनामधेयस्य
शैलजा नामधेयस्य रोहित अश्विनी नामधेयस्य रुद्रिका नामधेयस्य रबलिका नामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थम् आरोग्याभिवृद्ध्यर्थम् अक्षकऋषिगोत्रस्य सुरेश नामधेयस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं श्यामगोत्रस्य पद्मावती नामधेयस्य रवीन्द्रनाथ नामधेयस्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं विवाहसिद्ध्यर्थं राज्यकार्येषु आनुकूल्यतासिद्ध्यर्थं अस्मनेरगोत्रस्य वेङ्कटरामरेड्डी नामधेयस्य निर्मला नामधेयस्य कीर्तिप्रिया नामधेयस्य मनस्विप्रिया नामधेयस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थम् उत्तमगोत्रस्य बन्नरेड्डी नामधेयस्य श्रीलता नामधेयस्य पूजिता नामधेयस्य अरविन्दरेड्डी नामधेयस्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थम् आरोग्यव्यापाराभिवृद्ध्यर्थं नुव्वुलगोत्रस्य नित्यमहेश्वर नामधेयस्य चन्द्रकला नामधेयस्य श्रीसूर्यतेजा नामधेयस्य योधानन्दनामधेयस्य व्यापाराभिवृद्ध्यर्थं स्थिर उद्योगप्राप्त्यर्थं कुटुम्ब आनुकूल्यतासिद्ध्यर्थं पसुलेड्डी गोत्रस्य साईकुमार नामधेयस्य अनीशा नामधेयस्य निखिल कुमार नामधेयस्य योनिका नामधेयस्य अखिल कुमार नामधेयस्य विवाहसिद्ध्यर्थम् आरोग्याभिवृद्ध्यर्थं विदेशीयानसिद्ध्यर्थं हरदसगोत्रस्य कमलादेवी नामधेयस्य लक्ष्मीनरसिंहराव नामधेयस्य गायत्री शिरीषा नामधेयस्य प्रणव नामधेयस्य प्रजक्ता नामधेयस्य सहकुटुम्बस्य कौणसगोत्रस्य कौशिकनाथनाथ नामधेयस्य विजयलक्ष्मी नामधेयस्य अदित्री नामधेयस्य अभिराम नामधेयस्य अखिला नामधेयस्य शत्रुबाधानिवारणार्थं ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं कुटुम्ब आनुकूल्यतासिद्ध्यर्थं नागरगोत्रस्य सिंहाद्रि अप्पलनारायण नामधेयस्य श्रीदेवी नामधेयस्य अजयकुमार नामधेयस्य शमुखा नामधेयस्य विवाह उद्योगाभिवृद्ध्यर्थम् आर्थिक ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं ऋणबाधानिवृत्त्यर्थं सांगीतप्रकार सर्वेषां भक्तजनानां नानागोत्राणां नानानामधेयानां सर्वेषां सुखजीवन सिद्ध्यर्थम् ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थे आयुष्याभिवृद्ध्यर्थे शत्रुनाशनार्थे राज्यवश्यार्थे संकल्पित सर्वकार्य दिग्विजय सिद्ध्यर्थे सांगीतप्रकार श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिपुर सुंदरी परिवार देवता सहित वाराही नवरात्र महोत्सवांगत्वेन ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजां करिष्ये। ओम नमोस्तुते वाराही जयंकार स्वरूपिणी जमिताभूमिरूपेण नमो भगवतः प्रिये। ओम कल्लोकविंकाराधनगर्भितानुपदकां सौक्लीं कलां बिभ्रतीं सौवर्णां वरधारिणीं वरसुधां भवतां त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमङ्कुशधरां स्रग्भूषितामुज्ज्वलां त्वां गौरीन्द्रपरां परात्परकलां श्रीचक्रसञ्चारिणीं कल्लोलोलसुधां साधुरारे मध्ये विराजन्मने देवे कल्पकलाटिका पर्वते कादम्बपाट्योज्ज्वले रत्नस्तम्भसहस्रनिर्मितसभा मध्ये विमानोत्तमे चिन्तारत्नविनिर्मिते जननिजे सिंहासनं भावये दुर्गे कात्यायिनी देवी शाम्भवी शङ्करप्रिये मया भक्त्या कृतां पूजां गृहाणत्वं सुरेश्वरी देव्यै नमः ध्यायामि एनाङ्गानरभानमण्डलः चैतक्रमध्यक्षकां बालभाजरां गरदलैः पाशाङ्कुशो बिभ्रतीं चाबम्बाणमप्रसन्नवदनाङ्गोषं भवन्नांशकां तान् त्वां चन्द्रकलावसन्तमकुटां चारस्मितां भावये देव्यै नमः आवाहयामि ईशानादिमहेश्वरत्रशतब्रह्माण्डपादोन्नतां लक्ष्म्यालङ्कृतदिव्यरत्नविलसत्सिंहासने सुच्चरे ईशभक्ततया तदीयतृणां भोजार्चना वित्तवान् इच्छाज्ञानकरयात्मकाधर्मदं दास्यामि तेषां भवि देव्यै नमः नवर्तकशते सिंहासनं समर्पयामि लक्ष्मीज्ञानसुधात्मकतिलेनापूज्यपात्रार्घ्यकं लक्तालङ्कृतपादमङ्करजं संशाल्यभक्त्यामनः लक्ष्मीरञ्जिते मधामकलशेनापूर्यसीताम्बरः आजम्यार्थमिदं प्रकल्पितमहं गृह्णातु तेषां भवि देव्यै नमः पादयोः आद्यं समर्पयामि ह्रीङ्कारोद्यसमन्यकल्पतकलालङ्कारसिंहासने ह्रीङ्कारान्त सरस्वतीजमुना गङ्गाजलैरावृतं ह्रीङ्काराद समस्तशुद्धकलशैः संस्तोदमानं मुदा ह्रीङ्काराङ्कितहेमवर्णमहिमा ह्रीङ्कारनाथप्रिये देव्यै नमः हस्तरभ्यं समर्पयामि शुद्धैराजमनीयकण्डवदलैर्भक्त्यामयाकल्पितं कारुण्यामृतवारधेतदघ्नं सन्तुष्टजय कल्पितं गङ्गानर्मदपण्यजाजमलेरानीजभक्त्यावनः आजम्यार्धमिदं प्रकल्पितमहं गृह्णातु तेषां भवि देव्यै नमः मुखे आचमनीयं समर्पयामि योक्षीरैर्वधसक्करैश्चमृतं चाजिन्नवन्निर्मलं भक्त्यानीतपदं भजातपगे सन्नारिकेलाम्बभिः स्नानावधन्तु ददामि देशभगे भानुप्रभाभास्वरं सहस्रन्द्राश्चित्याकलागधनेश्वराहेश्वरी पञ्चामृतस्थानं समर्पयामि लक्ष्मीजागधनस्य रक्षणगद्याले विशाले क्षणे प्रालेजाम्बपटेरकर्पूरविश्वरगैः योक्षीरैर्वधसक्करैश्चमृतं चाजिन्नवन्निर्मलं भक्त्यानीतपदे सानान्ते आजमनीयं समर्पयामि श्रद्धैराजमनीयगन्धवदनैर्भक्त्यामः पंचारूढधनं क्षौलाम्बरं भक्तितः
हंसस्फाटिकचन्द्रगमलं दत्तविदोत्तरेकम् हारालङ्कृते विरक्षणभरामानन्दमन्दस्मितां वेद्यातीतमधासन्तभवामहाराभिजाम्यम्बिकां देवी नमः वस्त्रं समर्पयामि माणिक्यं नानारत्नविदत्तं शुभकरं भानुप्रभाभास्वरं सर्वालङ्कृते वरतस्य माणिक्यपात्रान्विते सल्लापाञ्चवरत्नपीठन्विते गृह्णागदेशं भवि देवी नमः जमर्वजामि वाङ्गे घलधारगङ्गवधश्रीगन्धमङ्गाङ्कितं कस्तूरीदलगण्डफालफलके गोरोधनापत्रके गण्डादरसनमण्डले निर्यान्वितं गन्धाद्यमृगणाभिमङ्गमलं त्वत्प्रीतय कल्प्यतां देवी नमः श्री गन्धं समर्पयामि हंसेरप्यतिलभनीयगणेहारामलि उज्ज्वलां किन्दोलद्विधेमपूर्णगणे हेमाङ्गदे गङ्गणे मञ्जूरो मणिकुण्डलो मकटमप्यर्थेन्दुचूडामणिं नाथामूर्तिकमङ्गलीयकटके काञ्चीमतस्वीकरो
వాటికాం దుష్టారాతిజనాక్షి వక్త్రకరపత్సంస్థంభినీం జృంభిణీం లోకాన్ మోహయతీం దృశా చ మహసాదౌష్ట్రాకరాళాకృతిం వార్తాళీం ప్రణతోస్మి సంతతమహం ఘోణిం రథోపస్థితాం వార్తాళ్యై నమః. శ్రీ స్వప్నవారాహ్యై నమః. మేఘశ్యామరుచిం మనోహరకుచాం నేత్రత్రయోద్భాసితాం కోలాస్యాం శిశిశేఖరామచలయాదౌష్ట్రాతలే శోభినీం బిభ్రాణాం స్వకరాంబుజైరలసితాం చర్మాసి పాశం శృణిం వారాహీమనుచింతయేద్ధయవరారూఢాం శుభాలంకృతిం. శ్రీ స్వప్నవారాహ్యై నమః. అమ్మవారి వై నామాలు వస్తాయి, నెమ్మదిగా వేస్తూ ఉండండి. వారాహ్య ఇదన్నమమ. ఐం గ్లౌం ఐం గ్లౌం ఐం గ్లౌం అంట. ఓం ఐం గ్లౌం వారాహ్యై స్వాహ. ఓం వామన్యై స్వాహ. ఓం వామాయై స్వాహ. ఓం బగళాయై స్వాహ. ఓం వాసవ్యై స్వాహ. ఓం వసవే స్వాహ. ఓం వైదేహ్యై స్వాహ. ఓం వీరసువే స్వాహ. ఓం బాలాయై స్వాహ. ఓం వరదాయై స్వాహ. ఓం విష్ణువల్లభాయై స్వాహ. ఓం వందితాయై స్వాహ. ఓం వసుదాయై స్వాహ. ఓం వశ్యాయై స్వాహ. ఓం యాత్తాస్యాయై స్వాహ. ఓం వంచన్యై స్వాహ. ఓం బలాయై స్వాహ. ఓం వసుంధరాయై స్వాహ. ఓం వీతిహోత్రాయై స్వాహ. ఓం వీతరాగాయై స్వాహ. ఓం విహాయస్యై స్వాహ. ఓం సర్వాయై స్వాహ. ఓం ఖనిప్రియాయై స్వాహ. ఓం కామ్యాయై స్వాహ. ఓం కమలాయై స్వాహ. ఓం కాంచన్యై స్వాహ. ఓం రమాయై స్వాహ. ఓం ధూమ్రాయై స్వాహ. ఓం కపాలిన్యై స్వాహ. ఓం వామాయై స్వాహ. ఓం కురుకుళ్ళాయై స్వాహ. ఓం కళావత్యై స్వాహ. ఓం యామ్యాయై స్వాహ. ఓం ఆగ్నేయై స్వాహ. ఓం ధరాయై స్వాహ. ఓం ధన్యాయై స్వాహ. ఓం ధర్మిణ్యై స్వాహ. ఓం ధ్యానిన్యై స్వాహ. ఓం ధ్రువాయై స్వాహ. ఓం ధృత్యై స్వాహ. ఓం లక్ష్మ్యై స్వాహ. ఓం జయాయై స్వాహ. ఓం తుష్టియై స్వాహ. ఓం శక్తియై స్వాహ. ఓం మేధాయై స్వాహ. ఓం తపస్విన్యై స్వాహ. ఓం వేధసే స్వాహ. ఓం జయాయై స్వాహ. ఓం కృత్యై స్వాహ. ఓం స్వాహాయై స్వాహ. ఓం శాంత్యై స్వాహ. ఓం దమాయై స్వాహ. ఓం రత్యై స్వాహ. ఓం లజ్జాయై స్వాహ. ఓం మత్యై స్వాహ. ఓం స్మృత్యై స్వాహ. ఓం నిద్రాయై స్వాహ. ఓం తంత్రాయై స్వాహ. ఓం గౌర్యై స్వాహ. ఓం శివాయై స్వాహ. ఓం స్వధాయై స్వాహ. ఓం చండ్యై స్వాహ. ఓం దుర్గాయై స్వాహ. ఓం అభయాయై స్వాహ. ఓం భీమాయై స్వాహ. ఓం భాషాయై స్వాహ. ఓం భామాయై స్వాహ. ఓం భయానకాయై స్వాహ. ఓం భూదారాయై స్వాహ. ఓం భయహాయై స్వాహ. ఓం భైరవే స్వాహ. ఓం భైరవ్యై స్వాహ. ఓం భంగరాయై స్వాహ. ఓం భట్ట్యై స్వాహ. ఓం ఘుర్ఘురాయై స్వాహ. ఓం ఘోషణాయై స్వాహ. ఓం ఘోరాయై స్వాహ. ఓం ఘోషణ్యై స్వాహ. ఓం ఘోణసంయుతాయై స్వాహ. ఓం ఘనాయై స్వాహ. ఓం అఘనాయై స్వాహ. ఓం ఖర్ఖరాయై స్వాహ. ఓం ఘోణయుక్తాయై స్వాహ. ఓం అఘనాశిన్యై స్వాహ. ఓం పూర్వస్థితాయై స్వాహ. ఓం ఆగ్నేయస్థితాయై స్వాహ. ఓం యాతుస్థితాయై స్వాహ. ఓం యామ్యస్థితాయై స్వాహ. ఓం ఊర్ధ్వస్థితాయై స్వాహ. ఓం అధస్థిత ఓం వాయవ్యస్థితాయై స్వాహ. ఓం ఉత్తరస్థితాయై స్వాహ. ఓం వారుణస్థితాయై స్వాహ. ఓం ఈశానస్థితాయై స్వాహ. ఓం ఊర్ధ్వస్థితాయై స్వాహ. ఓం అధస్థితాయై స్వాహ.
ఓం పృష్ఠగాయై స్వాహ ఓం దక్షగాయై స్వాహ ఓం అగ్రగాయై స్వాహ ఓం వామగాయై స్వాహ ఓం హృద్గాయై స్వాహ ఓం నాభిగాయై స్వాహ ఓం బ్రహ్మరంధ్రగాయై స్వాహ ఓం అర్కగాయై స్వాహ ఓం స్వర్గగాయై స్వాహ ఓం పాతాళగాయై స్వాహ ఓం భూమిగాయై స్వాహ ఓం ఐం స్వాహ ఓం శ్రియై స్వాహ ఓం హ్రియై స్వాహ ఓం క్లీం స్వాహ ఓం తీర్థగత్యై స్వాహ ఓం ప్రీత్యై స్వాహ ఓం ధియై స్వాహ ఓం గిరే స్వాహ ఓం కళాయై స్వాహ ఓం అవ్యయాయై స్వాహ ఓం ఋగ్రూపాయై స్వాహ ఓం యజుర్రూపాయై స్వాహ ఓం సామరూపాయై స్వాహ ఓం పరాయై స్వాహ ఓం పోత్రిణ్యై స్వాహ ఓం ఉదుంబరాయై స్వాహ ఓం గదాధారిణ్యై స్వాహ ఓం అసిధారిణ్యై స్వాహ ఓం శక్తిధారిణ్యై స్వాహ ఓం చాపధారిణ్యై స్వాహ ఓం విషుధారిణ్యై స్వాహ ఓం శూలధారిణ్యై స్వాహ ఓం చక్రధారిణ్యై స్వాహ ఓం అరిష్టిధారిణ్యై స్వాహ ఓం జరత్యై స్వాహ ఓం యువత్యై స్వాహ ఓం బాలాయై స్వాహ ఓం చతురంగ బలోత్కటాయై స్వాహ ఓం సత్యాయై స్వాహ ఓం అక్షరాయై స్వాహ ఓం నిధయే స్వాహ ఓం నేత్రే స్వాహ ఓం ధాత్రియై స్వాహ ఓం పోత్రియై స్వాహ ఓం పరాయై స్వాహ ఓం పటవే స్వాహ ఓం క్షేత్రజ్ఞాయై స్వాహ ఓం కంపిన్యై స్వాహ ఓం జ్యేష్ఠాయై స్వాహ ఓం దురాధర్షాయై స్వాహ ఓం ధురంధరాయై స్వాహ ఓం మాలిన్యై స్వాహ ఓం మానిన్యై స్వాహ ఓం మాత్రే స్వాహ ఓం మాననీయాయై స్వాహ ఓం మనస్విన్యై స్వాహ ఓం మదోత్కటాయై స్వాహ ఓం మన్యుకర్యై స్వాహ ఓం మనురూపాయై స్వాహ ఓం మనోజవాయై స్వాహ ఓం మేధస్విన్యై స్వాహ ఓం మధ్యరతాయై స్వాహ ఓం మధుపాయై స్వాహ ఓం మంగళాయై స్వాహ ఓం అమరాయై స్వాహ ఓం మాయాయై స్వాహ ఓం మాత్రే స్వాహ ఓం ఆమయహర్యై స్వాహ ఓం మృడాన్యై స్వాహ ఓం మహిళాయై స్వాహ ఓం మృత్యై స్వాహ ఓం మహాదేవ్యై స్వాహ ఓం మోహహర్యై స్వాహ ఓం మంజవే స్వాహ ఓం మృత్యుంజయాయై స్వాహ ఓం అమలాయై స్వాహ ఓం మాంసలాయై స్వాహ ఓం మానవాయై స్వాహ ఓం మూలాయై స్వాహ ఓం మహారాత్రియై స్వాహ ఓం మదాలసాయై స్వాహ ఓం మృగాంకాయై స్వాహ ఓం మేనకాయై స్వాహ ఓం మాన్యాయై స్వాహ ఓం మహిషజ్ఞై స్వాహ ఓం మదంతికాయై స్వాహ ఓం మూర్ఛాపహాయై స్వాహ ఓం మోహాపహాయై స్వాహ ఓం వృషాపహాయై స్వాహ ఓం మోఘాపహాయై స్వాహ ఓం మదాపహాయై స్వాహ ఓం మృత్వ్యాపహాయై స్వాహ ఓం మలాపహాయై స్వాహ ఓం సింహాననాయై స్వాహ ఓం వృక్షాననాయై స్వాహ ఓం మహిషాననాయై స్వాహ ఓం వ్యాఘ్రాననాయై స్వాహ ఓం మృగాననాయై స్వాహ ఓం క్రోడాననాయై స్వాహ ఓం ధున్యై స్వాహ ఓం ధరిణ్యై స్వాహ ఓం ధారిణ్యై స్వాహ ఓం ధేనవే స్వాహ ఓం ధరిత్రయై స్వాహ ఓం ధావన్యై స్వాహ ఓం ధవాయై స్వాహ ఓం ధర్మధ్వనాయై స్వాహ ఓం ధ్యానపరాయై స్వాహ ఓం ధనప్రదాయై స్వాహ ఓం పాపనాశిన్యై స్వాహ ఓం దోషనాశిన్యై స్వాహ ఓం రిపునాశిన్యై స్వాహ ఓం వ్యాధినాశిన్యై స్వాహ ఓం సిద్ధిదాయిన్యై స్వాహ ఓం కళారూపిణ్యై స్వాహ ఓం కాష్ఠారూపిణ్యై స్వాహ ఓం క్షమారూపిణ్యై స్వాహ ఓం పక్షరూపిణ్యై స్వాహ ఓం మహర్రూపిణ్యై స్వాహ ఓం త్రిటిరూపిణ్యై స్వాహ ఓం శ్వాసరూపిణ్యై స్వాహ ఓం సమృద్ధాయై స్వాహ ఓం సుభుజాయై స్వాహ ఓం రౌద్ర్యై స్వాహ ఓం రాధాయై స్వాహ ఓం రాగాయై స్వాహ ఓం రమాయై స్వాహ ఓం అరణ్యై స్వాహ ఓం రామాయై స్వాహ ఓం రతిప్రియాయై స్వాహ ఓం మృష్టాయై స్వాహ ఓం రక్షిణ్యై స్వాహ ఓం రవిమధ్యగాయై స్వాహ ఓం రజన్యై స్వాహ ఓం రమణ్యై స్వాహ ఓం రేవాయై స్వాహ ఓం రంకిన్యై స్వాహ ఓం రంజన్యై స్వాహ ఓం రమాయై స్వాహ
ఓం రోషాయై స్వాహ ఓం రోషవత్యై స్వాహ ఓం రూక్షాయై స్వాహ ఓం కరిరాజ్యప్రదాయై స్వాహ ఓం రతాయై స్వాహ ఓం రూక్షాయై స్వాహ ఓం రూపవత్యై స్వాహ ఓం రాస్యాయై స్వాహ ఓం రుద్రాణ్యై స్వాహ ఓం రణపండితాయై స్వాహ ఓం గంగాయై స్వాహ ఓం యమునాయై స్వాహ ఓం సరస్వత్యై స్వాహ ఓం స్వసవే స్వాహ ఓం మధ్వయై స్వాహ ఓం గండక్యై స్వాహ ఓం తుంగభద్రాయై స్వాహ ఓం కావేర్యై స్వాహ ఓం కౌశిక్యై స్వాహ ఓం పటవే స్వాహ ఓం కట్వాయై స్వాహ ఓం ఉరగవత్యై స్వాహ ఓం చారాయై స్వాహ ఓం సహస్రాక్షయై స్వాహ ఓం ప్రతర్దనాయై స్వాహ ఓం గండక్కి ఓం సర్వజ్ఞాయై స్వాహ ఓం శాంకర్యై స్వాహ ఓం శాస్త్రియై స్వాహ ఓం జటాధారిణ్యై స్వాహ ఓం అయోరదాయై స్వాహ ఓం యావన్యై స్వాహ ఓం సౌరభ్యై స్వాహ ఓం కుబ్జాయై స్వాహ ఓం వక్రతుండాయై స్వాహ ఓం మధోద్యతాయై స్వాహ ఓం చంద్రాపీడాయై స్వాహ ఓం వేదవేద్యాయై స్వాహ ఓం శంఖిన్యై స్వాహ ఓం లీలలోహితాయై స్వాహ ఓం ధ్యానాతీతాయై స్వాహ ఓం అపరిచ్ఛేద్యాయై స్వాహ ఓం మృత్యురూపాయై స్వాహ ఓం త్రివర్గదాయై స్వాహ ఓం అరూపాయై స్వాహ ఓం బహురూపాయై స్వాహ ఓం నానారూపాయై స్వాహ ఓం నతాననాయై స్వాహ ఓం వృషాకపయే స్వాహ ఓం వృషారూఢాయై స్వాహ ఓం వృషేష్యై స్వాహ ఓం వృషవాహనాయై స్వాహ ఓం వృషప్రియాయై స్వాహ ఓం వృషావర్తాయై స్వాహ ఓం వృషపర్వాయై స్వాహ ఓం వృషాకృత్యై స్వాహ ఓం కోదండిన్యై స్వాహ ఓం నాగచూడాయై స్వాహ ఓం చక్షుష్యై స్వాహ ఓం పరమార్థికాయై స్వాహ ఓం దుర్వాసాయై స్వాహ ఓం దుర్గహాయై స్వాహ ఓం దేవ్యై స్వాహ ఓం దురావాసాయై స్వాహ ఓం దురారిహాయై స్వాహ ఓం దుర్గాయై స్వాహ ఓం రాధాయై స్వాహ ఓం దుఃఖాంత్రియై స్వాహ ఓం దురారాధ్యాయై స్వాహ ఓం దవీయస్యై స్వాహ ఓం దురావాసాయై స్వాహ ఓం దుష్ప్రహస్తాయై స్వాహ ఓం దుష్ప్రకంపాయై స్వాహ ఓం దురూహిణ్యై స్వాహ ఓం సువేణ్యై స్వాహ ఓం రమణ్యై స్వాహ ఓం శ్యామాయై స్వాహ ఓం మృగతాపిన్యై స్వాహ ఓం వ్యాధితాపిన్యై స్వాహ ఓం అర్ఘతాపిన్యై స్వాహ ఓం ఉగ్రాయై స్వాహ ఓం తార్క్ష్యై స్వాహ ఓం పాశుపత్యై స్వాహ ఓం కౌణప్యై స్వాహ ఓం కుణపాశనాయై స్వాహ ఓం కపర్దున్యై స్వాహ ఓం కామకాయాయై స్వాహ ఓం కమనీయాయై స్వాహ ఓం కలోజ్వలాయై స్వాహ ఓం కాసావహృతే స్వాహ ఓం కారకాంతయై స్వాహ ఓం కంబుకంఠయై స్వాహ ఓం కృతాగమాయై స్వాహ ఓం కర్కషాయై స్వాహ ఓం కారణాయై స్వాహ ఓం కాంతాయై స్వాహ ఓం కల్పాయై స్వాహ ఓం అకల్పాయై స్వాహ ఓం కటంకటాయై స్వాహ ఓం శ్మశాన నిలయాయై స్వాహ ఓం భిన్నాయై స్వాహ ఓం గజారూఢాయై స్వాహ ఓం గజాపహాయై స్వాహ ఓం తత్ప్రియాయై స్వాహ ఓం తత్పరాయై స్వాహ ఓం రాయాయై స్వాహ ఓం స్వర్భానవే స్వాహ ఓం కాలవంచిన్యై స్వాహ ఓం శాఖాయై స్వాహ ఓం విశాఖాయై స్వాహ ఓం గోశాఖాయై స్వాహ ఓం సుశాఖాయై స్వాహ ఓం శేషశాఖిన్యై స్వాహ ఓం వ్యంగాయై స్వాహ ఓం శుభాంగాయై స్వాహ ఓం వామాంగాయై స్వాహ ఓం నీలాంగాయై స్వాహ ఓం అనంగరూపిణ్యై స్వాహ ఓం సాంగోపాంగాయై స్వాహ ఓం సారంగాయై స్వాహ ఓం శుభాంగాయై స్వాహ ఓం రంగరూపిణ్యై స్వాహ ఓం భద్రాయై స్వాహ ఓం సుభద్రాయై స్వాహ ఓం భద్రాక్ష్యై స్వాహ ఓం సింహికాయై స్వాహ ఓం వినతాయై స్వాహ ఓం అదిత్యై స్వాహ ఓం హృద్యాయై స్వాహ ఓం అవధ్యాయై స్వాహ ఓం సుపద్యాయై స్వాహ
ఓం గద్యప్రియాయై స్వాహ ఓం పద్యప్రియాయై స్వాహ ఓం ప్రసవే స్వాహ ఓం చర్చికాయై స్వాహ ఓం భోగవత్యై స్వాహ ఓం అంబాయై స్వాహ ఓం సారస్యై స్వాహ ఓం శబర్యై స్వాహ ఓం నట్యై స్వాహ ఓం యోగిన్యై స్వాహ ఓం పుష్కళాయై స్వాహ ఓం అనంతాయై స్వాహ ఓం పరాయై స్వాహ ఓం సాంఖ్యాయై స్వాహ ఓం షచ్యై స్వాహ ఓం సత్యై స్వాహ ఓం నిమ్నగాయై స్వాహ ఓం నిమ్ననాభ్యై స్వాహ ఓం సహిష్ణవే స్వాహ ఓం జాగృత్యై స్వాహ ఓం లిప్యై స్వాహ ఓం దమయంత్యై స్వాహ ఓం దమాయై స్వాహ ఓం దండాయై స్వాహ ఓం ఉద్దండిన్యై స్వాహ ఓం దారదాయికాయై స్వాహ ఓం దీపిన్యై స్వాహ ఓం దావిన్యై స్వాహ ఓం ధాత్రయై స్వాహ ఓం దక్షకన్యాయై స్వాహ ఓం దమ్యాయై స్వాహ ఓం దరదే స్వాహ ఓం దాహిన్యై స్వాహ ఓం ద్రవిణ్యై స్వాహ ఓం దర్వ్యై స్వాహ ఓం దండిన్యై స్వాహ ఓం దండనాయికాయై స్వాహ ఓం దానప్రియాయై స్వాహ ఓం దోషహంత్రయై స్వాహ ఓం దుఃఖనాశిన్యై స్వాహ ఓం దారిద్ర్యనాశిన్యై స్వాహ ఓం దోషదాయై స్వాహ ఓం దోషకృతే స్వాహ ఓం దోగ్ధ్రయై స్వాహ ఓం దోహత్యై స్వాహ ఓం దేవికాయై స్వాహ ఓం అధనాయై స్వాహ ఓం దర్వీకర్యై స్వాహ ఓం దుర్వలితాయై స్వాహ ఓం దుర్యుగాయై స్వాహ ఓం అద్వయవాదిన్యై స్వాహ ఓం చరాయై స్వాహ ఓం అచరాయై స్వాహ ఓం అనంతాయై స్వాహ ఓం వృష్ట్యై స్వాహ ఓం ఉన్మత్తాయై స్వాహ ఓం కమలాయై స్వాహ ఓం అలసాయై స్వాహ ఓం తారిణ్యై స్వాహ ఓం తారకాంతారాయై స్వాహ ఓం పరమాత్మనే స్వాహ ఓం అబ్జలోచనాయై స్వాహ ఓం ఇందవే స్వాహ ఓం హిరణ్యకవచాయై స్వాహ ఓం వ్యవస్థాయై స్వాహ ఓం వ్యవసాయికాయై స్వాహ ఓం ఈశనందాయై స్వాహ ఓం నద్యై స్వాహ ఓం నద్యై స్వాహ ఓం నాగ్యై స్వాహ ఓం యక్షిణ్యై స్వాహ ఓం సర్పిణ్యై స్వాహ ఓం వర్యై స్వాహ ఓం సుధాయై స్వాహ ఓం సురాయై స్వాహ ఓం విశ్వసహాయై స్వాహ ఓం సువర్ణాయై స్వాహ ఓం అంగదధారిణ్యై స్వాహ ఓం జనన్యై స్వాహ ఓం ప్రీతిభాగేష్యై స్వాహ ఓం సామ్రాజ్ఞై స్వాహ ఓం సంవిదే స్వాహ ఓం ఉత్తమాయై స్వాహ ఓం అమేయాయై స్వాహ ఓం అరిష్టదమన్యై స్వాహ ఓం పింగళాయై స్వాహ ఓం లింగధారిణ్యై స్వాహ ఓం చాముండాయై స్వాహ ఓం ప్లావిన్యై స్వాహ ఓం హాలాయై స్వాహ ఓం బృహతే స్వాహ ఓం జ్యోతిషే స్వాహ ఓం ఉరుక్రమాయై స్వాహ ఓం సుప్రతీకాయై స్వాహ ఓం సుగ్రీవాయై స్వాహ ఓం హవ్యవాహాయై స్వాహ ఓం ప్రలాపిన్యై స్వాహ ఓం నభస్యాయై స్వాహ ఓం మాధవ్యై స్వాహ ఓం జ్యేష్ఠాయై స్వాహ ఓం శిశిరాయై స్వాహ ఓం జ్వాలిన్యై స్వాహ ఓం రుచ్యై స్వాహ ఓం శుక్లాయై స్వాహ ఓం శుక్రాయై స్వాహ ఓం శుచాయై స్వాహ ఓం శోకాయై స్వాహ ఓం శుక్యై స్వాహ ఓం భేక్యై స్వాహ ఓం పిక్యై స్వాహ ఓం భక్యై స్వాహ ఓం పృషదశ్వాయై స్వాహ ఓం నభోయోన్యై స్వాహ ఓం సుప్రతీకాయై స్వాహ ఓం విభావర్యై స్వాహ ఓం గర్వితాయై స్వాహ ఓం గుర్విణ్యై స్వాహ ఓం గణ్యాయై స్వాహ ఓం గుణవే స్వాహ ఓం గురవే స్వాహ ఓం గురుధర్యై స్వాహ ఓం గయాయై స్వాహ ఓం గంధర్వ్యై స్వాహ ఓం గణికాయై స్వాహ ఓం గుంద్రాయై స్వాహ ఓం గారుడ్యై స్వాహ ఓం గోపికాయై స్వాహ ఓం అగ్రగాయై స్వాహ ఓం గణేశ్యై స్వాహ ఓం గామిన్యై స్వాహ ఓం గంతాయై స్వాహ ఓం గోపతయే స్వాహ ఓం గంధన్యై స్వాహ ఓం గవ్యై స్వాహ ఓం గర్జితాయై స్వాహ
ఓం గానన్యై స్వాహ ఓం గోనాయై స్వాహ ఓం గోరక్షాయై స్వాహ ఓం గోవిదాంగత్యై స్వాహ ఓం గ్రాధిక్యై స్వాహ ఓం గ్రధికృతే స్వాహ ఓం గోష్ఠ్యై స్వాహ ఓం గర్భరూపాయై స్వాహ ఓం గుణైషిణ్యై స్వాహ ఓం పారస్కర్యై స్వాహ ఓం పాంచనదాయై స్వాహ ఓం బహురూపాయై స్వాహ ఓం విరూపికాయై స్వాహ ఓం ఊహాయై స్వాహ ఓం ఊహాయై స్వాహ ఓం వ్యూహాయై స్వాహ ఓం దురూహాయై స్వాహ ఓం సమ్మోహాయై స్వాహ ఓం మోహహారిణ్యై స్వాహ ఓం యజ్ఞ విగ్రహిణ్యై స్వాహ ఓం యజ్ఞాయై స్వాహ ఓం యాయజూకాయై స్వాహ ఓం యశస్విన్యై స్వాహ ఓం అగ్నిష్టోమాయై స్వాహ ఓం అత్యగ్నిష్టోమాయై స్వాహ ఓం వాజపేయాయై స్వాహ ఓం షోడశ్యై స్వాహ ఓం పుండరీకాయై స్వాహ ఓం అశ్వమేధాయై స్వాహ ఓం రాజసూయాయై స్వాహ ఓం నాభసాయై స్వాహ ఓం సృష్టకృతే స్వాహ ఓం బహవే స్వాహ ఓం సౌవర్ణాయై స్వాహ ఓం గోసవాయై స్వాహ ఓం మహావ్రతాయై స్వాహ ఓం విశ్వజితే స్వాహ ఓం బ్రహ్మయజ్ఞాయై స్వాహ ఓం ప్రాజాపత్యాయై స్వాహ ఓం శిలాయవాయై స్వాహ ఓం అశ్వక్రాంతాయై స్వాహ ఓం రథక్రాంతాయై స్వాహ ఓం విష్ణుక్రాంతాయై స్వాహ ఓం విభావసే స్వాహ ఓం సూర్యక్రాంతాయై స్వాహ ఓం గజక్రాంతాయై స్వాహ ఓం బలిభిదే స్వాహ ఓం నాగయజ్ఞకాయై స్వాహ ఓం సావిత్ర్యై స్వాహ ఓం అర్ధసావిత్ర్యై స్వాహ ఓం సర్వతోభద్రవారుణాయై స్వాహ ఓం ఆదిత్యమయాయై స్వాహ ఓం గోదోహాయై స్వాహ ఓం గవామయాయై స్వాహ ఓం మృగామయాయై స్వాహ ఓం సర్పమయాయై స్వాహ ఓం కాలపింజాయై స్వాహ ఓం కౌండిన్యాయై స్వాహ ఓం ఉపనాగాహలాయై స్వాహ ఓం అగ్నివిదే స్వాహ ఓం ద్వాదశాహస్వాయై స్వాహ ఓం ఉపాంశవే స్వాహ ఓం సోమాయై స్వాహ ఓం విధాయై స్వాహ ఓం హనాయై స్వాహ ఓం అశ్వప్రతిగ్రహాయై స్వాహ ఓం బర్హిరథాయై స్వాహ ఓం అభ్యుదయాయై స్వాహ ఓం వృద్ధయై స్వాహ ఓం రాజే స్వాహ ఓం సర్వస్వదక్షిణాయై స్వాహ ఓం దీక్షాయై స్వాహ ఓం సోమాఖ్యాయై స్వాహ ఓం సమిదాహ్వయాయై స్వాహ ఓం కఠాయనాయై స్వాహ ఓం గోదోహాయై స్వాహ ఓం స్వాహాకారాయై స్వాహ ఓం తనూనపాతే స్వాహ ఓం దండాయై స్వాహ ఓం పురుషాయై స్వాహ ఓం మేధాయై స్వాహ ఓం శ్యేనాయై స్వాహ ఓం వజ్రాయై స్వాహ ఓం ఇషవే స్వాహ ఓం యమాయై స్వాహ ఓం అంగిరసే స్వాహ ఓం కంకభేరుండాయై స్వాహ ఓం చాంద్రాయణపరాయణాయై స్వాహ ఓం జ్యోతిష్టోమాయై స్వాహ ఓం గుదాయై స్వాహ ఓం దర్శాయై స్వాహ ఓం నంద్యాఖ్యాయై స్వాహ ఓం పౌర్ణమాసికాయై స్వాహ ఓం గజప్రతిగ్రహాయై స్వాహ ఓం రాత్రియై స్వాహ ఓం సౌరభాయై స్వాహ ఓం శాంకలాయనాయై స్వాహ ఓం సౌభాగ్యకృతే స్వాహ ఓం కారీషాయై స్వాహ ఓం బైదలాయనాయై స్వాహ ఓం రామఠాయై స్వాహ ఓం శోచిష్కార్యై స్వాహ ఓం నాచికేతాయై స్వాహ ఓం శాంతికృతే స్వాహ ఓం పుష్టికృతే స్వాహ ఓం వైనతేయాయై స్వాహ ఓం ఉచ్చాటనాయై స్వాహ ఓం వశీకరణాయై స్వాహ ఓం మారణాయై స్వాహ ఓం త్రైలోక్యమోహనాయై స్వాహ ఓం వీరాయై స్వాహ ఓం కందర్పబలశాతనాయై స్వాహ ఓం శంఖచూడాయై స్వాహ ఓం గజఛాయాయై స్వాహ ఓం రౌద్రాఖ్యాయై స్వాహ ఓం విష్ణు విక్రమాయై స్వాహ ఓం భైరవ్యై స్వాహ ఓం కవహాఖ్యాయై స్వాహ ఓం అవభృతాయై స్వాహ ఓం అష్టకపాలకాయై స్వాహ ఓం శ్రౌషట్ స్వాహ ఓం వౌషట్ స్వాహ ఓం వషట్కారాయై స్వాహ ఓం పాకసంస్థాయై స్వాహ ఓం పరిశ్రుత్యై స్వాహ ఓం చయనాయై స్వాహ ఓం నరమేధాయై స్వాహ ఓం కారీర్యై స్వాహ
ఓం రత్నదానికాయై స్వాహ ఓం సౌత్రామణ్యై స్వాహ ఓం భారుందాయై స్వాహ ఓం బార్హస్పత్యాయై స్వాహ ఓం బలంగమాయై స్వాహ ఓం ప్రచేతసే స్వాహ ఓం సర్వసత్రాయై స్వాహ ఓం గజమేధాయై స్వాహ ఓం కరంభకాయై స్వాహ ఓం హవిస్సంస్థాయై స్వాహ ఓం సోమసంస్థాయై స్వాహ ఓం పాకసంస్థాయై స్వాహ ఓం గరుత్మత్యై స్వాహ ఓం సత్యాయై స్వాహ ఓం సూర్యాయై స్వాహ ఓం చమసే స్వాహ ఓం చమసాయై స్వాహ ఓం సృచే స్వాహ ఓం సృవాయై స్వాహ ఓం ఉలూఖలాయై స్వాహ ఓం మేక్షణ్యై స్వాహ ఓం చపలాయై స్వాహ ఓం మంథన్యై స్వాహ ఓం మేఢ్యై స్వాహ ఓం యూపాయై స్వాహ ఓం ప్రాగ్వంశాయై స్వాహ ఓం కుంచికాయై స్వాహ ఓం రశ్మయే స్వాహ ఓం అంశవే స్వాహ ఓం దోభ్యాయై స్వాహ ఓం వారుణోదాయై స్వాహ ఓం పవ్యై స్వాహ ఓం కుథాయై స్వాహ ఓం ఆప్తోర్యామాయై స్వాహ ఓం ద్రోణకలశాయై స్వాహ ఓం మైత్రావరుణాయై స్వాహ ఓం మంథయై స్వాహ ఓం హరియోజనాయై స్వాహ ఓం ప్రతిప్రస్థానాయై స్వాహ ఓం శుక్రాయై స్వాహ ఓం సామిధేన్వ్యై స్వాహ ఓం సమిధే స్వాహ ఓం సమాయై స్వాహ ఓం హోత్రే స్వాహ ఓం అధ్వర్యవే స్వాహ ఓం ఉద్గాత్రే స్వాహ ఓం నేత్రే స్వాహ ఓం త్వష్ట్రే స్వాహ ఓం యోత్రికాయై స్వాహ ఓం అగ్నేధ్రాయై స్వాహ ఓం అచ్చావకాయై స్వాహ ఓం అష్టావచే స్వాహ ఓం గ్రావస్తుతే స్వాహ ఓం ప్రదర్దకాయై స్వాహ ఓం సుబ్రహ్మణ్యాయై స్వాహ ఓం బ్రాహ్మణాయై స్వాహ ఓం మైత్రావరుణాయై స్వాహ ఓం వారుణాయై స్వాహ ఓం ప్రస్తోత్రే స్వాహ ఓం ప్రతిప్రస్థాత్రే స్వాహ ఓం యజమానాయై స్వాహ ఓం ధ్రువంత్రికాయై స్వాహ ఓం ఆమీక్షాయై స్వాహ ఓం ప్రసదాజ్యాయై స్వాహ ఓం హవ్యాయై స్వాహ ఓం కవ్యాయై స్వాహ ఓం చరవే స్వాహ ఓం పయసే స్వాహ ఓం జుహుతే స్వాహ ఓం ఉపభృతే స్వాహ ఓం బ్రహ్మణే స్వాహ ఓం త్రయ్యై స్వాహ ఓం త్రేతాయై స్వాహ ఓం తరస్విన్యై స్వాహ ఓం పురోడాశాయై స్వాహ ఓం పశూకర్షాయై స్వాహ ఓం ప్రోక్షణ్యై స్వాహ ఓం బ్రహ్మయజ్ఞన్యై స్వాహ ఓం అగ్నిజిహ్వాయై స్వాహ ఓం దర్భరోమాయై స్వాహ ఓం బ్రహ్మశీర్షాయై స్వాహ ఓం మహోదర్యై స్వాహ ఓం అమృతప్రాశికాయై స్వాహ ఓం నారాయణ్యై స్వాహ ఓం నగ్నాయై స్వాహ ఓం దిగంబరాయై స్వాహ ఓం ఓంకారిణ్యై స్వాహ ఓం చతుర్వేదరూపాయై స్వాహ ఓం శృత్యై స్వాహ ఓం అనుల్బణాయై స్వాహ ఓం అష్టాదశభుజాయై స్వాహ ఓం రంభాయై స్వాహ ఓం సత్యాయై స్వాహ ఓం గగనచారిణ్యై స్వాహ ఓం భీమవక్త్రాయై స్వాహ ఓం మహావక్త్రాయై స్వాహ ఓం కీర్త్యై స్వాహ ఓం ఆకృష్ణపింగళాయై స్వాహ ఓం కృష్ణమూర్ధాయై స్వాహ ఓం మహామూర్ధాయై స్వాహ ఓం ఘోరమూర్ధాయై స్వాహ ఓం భయాననాయై స్వాహ ఓం ఘోరాననాయై స్వాహ ఓం ఘోరజిహ్వాయై స్వాహ ఓం ఘోరరావాయై స్వాహ ఓం మహావ్రతాయై స్వాహ ఓం దీప్తాస్యాయై స్వాహ ఓం దీప్తనేత్రాయై స్వాహ ఓం చండప్రహరణాయై స్వాహ ఓం జట్యై స్వాహ ఓం సురభ్యై స్వాహ ఓం సౌలభ్యై స్వాహ ఓం వీచ్యై స్వాహ ఓం ఛాయాయై స్వాహ ఓం సంధ్యాయై స్వాహ ఓం మాంసలాయై స్వాహ ఓం కృష్ణాయై స్వాహ ఓం కృష్ణాంబరాయై స్వాహ ఓం కృష్ణశార్ంగిణ్యై స్వాహ ఓం కృష్ణవల్లభాయై స్వాహ ఓం త్రాసిన్యై స్వాహ ఓం మోహిన్యై స్వాహ ఓం ద్వేష్యాయై స్వాహ ఓం మృత్యురూపాయై స్వాహ ఓం భయాపహాయై స్వాహ ఓం భీషణాయై స్వాహ
ఓం దానవేంద్రఘ్నయై స్వాహ ఓం కల్పకర్త్రయై స్వాహ ఓం క్షయంకర్యై స్వాహ ఓం అభయాయై స్వాహ ఓం పృథివ్యై స్వాహ ఓం సాధ్వయై స్వాహ ఓం కేశన్యై స్వాహ ఓం యాధిహాయై స్వాహ ఓం జన్మహాయై స్వాహ ఓం అక్షోభ్యాయై స్వాహ ఓం ఆహ్లాదిన్యై స్వాహ ఓం కన్యాయై స్వాహ ఓం పవిత్రాయై స్వాహ ఓం రూపిణ్యై స్వాహ ఓం శుభాయై స్వాహ ఓం కన్యాదేవ్యై స్వాహ ఓం సురాదేవ్యై స్వాహ ఓం భీమాదేవ్యై స్వాహ ఓం మదంతికాయై స్వాహ ఓం శాకంభర్యై స్వాహ ఓం మహాశ్వేతాయై స్వాహ ఓం ధూమ్రాయై స్వాహ ఓం ధూమ్రేశ్వర్యై స్వాహ ఓం ఈశ్వర్యై స్వాహ ఓం వీరభద్రాయై స్వాహ ఓం మహాభద్రాయై స్వాహ ఓం మహాదేవ్యై స్వాహ ఓం మహాసూర్యై స్వాహ ఓం శ్మశానవాసిన్యై స్వాహ ఓం దీప్తాయై స్వాహ ఓం చితి సంస్థాయై స్వాహ ఓం చితిప్రియాయై స్వాహ ఓం కపాలహస్తాయై స్వాహ ఓం ఖట్వాంగ్యై స్వాహ ఓం ఖడ్గిన్యై స్వాహ ఓం శూలిన్యై స్వాహ ఓం హల్యై స్వాహ ఓం కాంతారిణ్యై స్వాహ ఓం మహాయోగిన్యై స్వాహ ఓం యోగమార్గాయై స్వాహ ఓం యుగగ్రహాయై స్వాహ ఓం ధూమ్రకేతవే స్వాహ ఓం మహాస్యాయై స్వాహ ఓం ఆయుషే స్వాహ ఓం యుగానాం పరివర్తిన్యై స్వాహ ఓం అంగారిణ్యై స్వాహ ఓం అంకుశకరాయై స్వాహ ఓం ఘంటావర్ణాయై స్వాహ ఓం చక్రిణ్యై స్వాహ ఓం వేతాళ్యై స్వాహ ఓం బ్రహ్మవేతాళ్యై స్వాహ ఓం మహావేతాళికాయై స్వాహ ఓం విద్యారాజ్ఞై స్వాహ ఓం మోహరాజ్ఞై స్వాహ ఓం మహారాజ్ఞై స్వాహ ఓం మహోదర్యై స్వాహ ఓం భూతాయై స్వాహ ఓం భవ్యాయై స్వాహ ఓం భవిష్యాయై స్వాహ ఓం సాంఖ్యాయై స్వాహ ఓం యోగాయై స్వాహ ఓం తపసే స్వాహ ఓం దమాయై స్వాహ ఓం అధ్యాత్మాయై స్వాహ ఓం అధిదేవాయై స్వాహ ఓం అధిభూతాయై స్వాహ ఓం అంశాయై స్వాహ ఓం ఘంటారవాయై స్వాహ ఓం విరూపాక్షయై స్వాహ ఓం శిఖివిదే స్వాహ ఓం శ్రీచయప్రియాయై స్వాహ ఓం ఖడ్గహస్తాయై స్వాహ ఓం శూలహస్తాయై స్వాహ ఓం గదాహస్తాయై స్వాహ ఓం మహిషాసురమర్దిన్యై స్వాహ ఓం మాతంగ్యై స్వాహ ఓం మత్తమాతంగ్యై స్వాహ ఓం కౌశిక్యై స్వాహ ఓం బ్రహ్మవాదిన్యై స్వాహ ఓం ఉగ్రతేజసే స్వాహ ఓం సిద్ధసేనాయై స్వాహ ఓం జృంభిణ్యై స్వాహ ఓం మోహిన్యై స్వాహ ఓం జయాయై స్వాహ ఓం విజయాయై స్వాహ ఓం వినతాయై స్వాహ ఓం కద్రవే స్వాహ ఓం ధాత్రియై స్వాహ ఓం విధాత్రియై స్వాహ ఓం విక్రాంతాయై స్వాహ ఓం ధ్వస్తాయై స్వాహ ఓం మూర్ఛాయై స్వాహ ఓం మూర్ఛన్యై స్వాహ ఓం ధమన్యై స్వాహ ఓం ధర్మిణ్యై స్వాహ ఓం దమ్యాయై స్వాహ ఓం ఛేదిన్యై స్వాహ ఓం తాపిన్యై స్వాహ ఓం తప్యై స్వాహ ఓం బంధిన్యై స్వాహ ఓం బాధిన్యై స్వాహ ఓం బంధాయై స్వాహ ఓం బోధాతీతాయై స్వాహ ఓం బుధప్రియాయై స్వాహ ఓం హరిణ్యై స్వాహ ఓం హారిణ్యై స్వాహ ఓం హంత్రియై స్వాహ ఓం ధరిణ్యై స్వాహ ఓం ధారిణ్యై స్వాహ ఓం ధరాయై స్వాహ ఓం విసాధిన్యై స్వాహ ఓం సాధిన్యై స్వాహ ఓం సంధ్యాయై స్వాహ ఓం సంగోపన్యై స్వాహ ఓం ప్రియాయై స్వాహ ఓం రేవత్యై స్వాహ ఓం కాలకర్ణ్యై స్వాహ ఓం సిద్ధయై స్వాహ ఓం లక్ష్మ్యై స్వాహ ఓం అరుంధత్యై స్వాహ ఓం ధర్మప్రియాయై స్వాహ ఓం ధర్మరత్యై స్వాహ ఓం ధర్మిష్ఠాయై స్వాహ ఓం ధర్మచారిణ్యై స్వాహ ఓం యుష్ట్యై స్వాహ ఓం క్షయాత్యై స్వాహ ఓం శనివాల్యై స్వాహ ఓం కుహ్వ్యై స్వాహ ఓం ఋతుమత్యై స్వాహ ఓం మృత్యై స్వాహ
ఓం త్వాష్ట్రయై స్వాహ ఓం వైరోచన్యై స్వాహ ఓం మైత్ర్యై స్వాహ ఓం నీరజాయై స్వాహ ఓం కైటభేశ్వర్యై స్వాహ ఓం భ్రమణ్యై స్వాహ ఓం బ్రాహ్మణ్యై స్వాహ ఓం భ్రమాయై స్వాహ ఓం భ్రమర్యై స్వాహ ఓం భ్రామర్యై స్వాహ ఓం భ్రమాయై స్వాహ ఓం నిష్కళాయై స్వాహ ఓం కలహాయై స్వాహ ఓం నీతాయై స్వాహ ఓం కౌళాకారాయై స్వాహ ఓం కళేబరాయై స్వాహ ఓం విద్యుజ్జిహ్వాయై స్వాహ ఓం వర్షిణ్యై స్వాహ ఓం హిరణ్యాక్షనిపాతిన్యై స్వాహ ఓం జితకామాయై స్వాహ ఓం కామృగయాయై స్వాహ ఓం కోలాయై స్వాహ ఓం కల్పాంగిన్యై స్వాహ ఓం కళాయై స్వాహ ఓం ప్రధానాయై స్వాహ ఓం తారకాయై స్వాహ ఓం తారాయై స్వాహ ఓం హితాత్మనే స్వాహ ఓం హితభేదిన్యై స్వాహ ఓం దురక్షరాయై స్వాహ ఓం పరబ్రహ్మణే స్వాహ ఓం మహాదానాయై స్వాహ ఓం మహాహవాయై స్వాహ ఓం వారుణ్యై స్వాహ ఓం యరుణ్యై స్వాహ ఓం వాణ్యై స్వాహ ఓం వీణాయై స్వాహ ఓం వేణ్యై స్వాహ ఓం విహంగమాయై స్వాహ ఓం మోదప్రియాయై స్వాహ ఓం మోదకిన్యై స్వాహ ఓం ప్లవన్యై స్వాహ ఓం ప్లావిన్యై స్వాహ ఓం ప్లుత్యై స్వాహ ఓం అజరాయై స్వాహ ఓం లోహితాయై స్వాహ ఓం లాక్షాయై స్వాహ ఓం ప్రతప్తాయై స్వాహ ఓం విశ్వభోజన్యై స్వాహ ఓం మనసే స్వాహ ఓం బుద్ధయై స్వాహ ఓం అహంకారాయై స్వాహ ఓం క్షేత్రజ్ఞాయై స్వాహ ఓం క్షేత్రపాలికాయై స్వాహ ఓం చతుర్వేదాయై స్వాహ ఓం చతుర్భారాయై స్వాహ ఓం చతురంతాయై స్వాహ ఓం చరుప్రియాయై స్వాహ ఓం చర్విణ్యై స్వాహ ఓం చోరిణ్యై స్వాహ ఓం చార్యై స్వాహ ఓం శాంకర్యై స్వాహ ఓం చర్మభైరవ్యై స్వాహ ఓం నిర్లేపాయై స్వాహ ఓం నిష్ప్రపంచాయై స్వాహ ఓం ప్రశాంతాయై స్వాహ ఓం నిత్యవిగ్రహాయై స్వాహ ఓం స్తవ్యాయై స్వాహ ఓం స్తవప్రియాయై స్వాహ ఓం వ్యాళాయై స్వాహ ఓం గురవే స్వాహ ఓం ఆశ్రితవత్సలాయై స్వాహ ఓం నిష్కళంకాయై స్వాహ ఓం నిరాలంబాయై స్వాహ ఓం నిర్ద్వంద్వాయై స్వాహ ఓం నిష్పరిగ్రహాయై స్వాహ ఓం నిర్గుణాయై స్వాహ ఓం నిర్మలాయై స్వాహ ఓం నిత్యాయై స్వాహ ఓం నిరీహాయై స్వాహ ఓం నిరఘాయై స్వాహ ఓం నవాయై స్వాహ ఓం నిరింద్రియాయై స్వాహ ఓం నిరాభాసాయై స్వాహ ఓం నిర్మోహాయై స్వాహ ఓం నీతినాయికాయై స్వాహ ఓం నిరింధనాయై స్వాహ ఓం నిరింధనాయై స్వాహ ఓం నిష్కళాయై స్వాహ ఓం లీలాకారాయై స్వాహ ఓం నిరామయాయై స్వాహ ఓం ముండాయై స్వాహ ఓం విరూపాయై స్వాహ ఓం వికృతాయై స్వాహ ఓం పింగళాక్ష్యై స్వాహ ఓం గుణోత్తరాయై స్వాహ ఓం పద్మగర్భాయై స్వాహ ఓం మహాగర్భాయై స్వాహ ఓం విశ్వగర్భాయై స్వాహ ఓం విలక్షణాయై స్వాహ ఓం పరమాత్మనే స్వాహ ఓం పరేషాన్యై స్వాహ ఓం పరాయై స్వాహ ఓం పారాయై స్వాహ ఓం పరంతపాయై స్వాహ ఓం సంసారసేతవే స్వాహ ఓం క్రూరాక్ష్యై స్వాహ ఓం మూర్ఛాముక్తాయై స్వాహ ఓం మనుప్రియాయై స్వాహ ఓం విస్మయాయై స్వాహ ఓం దుర్జయాయై స్వాహ ఓం దక్షాయై స్వాహ ఓం ధనుహంత్రియై స్వాహ ఓం దయాలయాయై స్వాహ ఓం పరబ్రహ్మణే స్వాహ ఓం ఆనందరూపాయై స్వాహ ఓం సర్వసిద్ధి విధాయిన్యై స్వాహ శ్రీ వార్తాళ్య ఇమాని నమమా ఓం తామగ్నివర్ణాం తపసా జ్వలంతీం వైరోచనీం కర్మఫలేషు జుష్టాం దుర్గాం దేవీగుం శరణమహం ప్రపద్యే సుతరసి తరసే నమ స్వాహ స్వాహ
दुर्गाय इदन्नमः ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् स्वाहा दुर्गाम्बाय इदन्नमः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा श्री वार्ताली समेत महारुद्राय इमानि नमः निलमुट्टुकोंडि अपौपस्पृश्य एकं द्वे त्रीणि चत्वारि अंदरो 4 सार्లు నీళ్ళు వేసుకోండి ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली వీక్షకులకు పునఃస్వాగతం. మన కిరిచక్ర రథారూఢిని దండనాయకి అలాగే ఆజ్ఞా చక్రేశ్వరి అయిన వారాహి అమ్మకి మనం ఇవాళ స్వప్న వారాహి అమ్మ రూపంలో అమ్మవారిని అర్చన చేసుకున్నాం. అలాగే శ్రీచక్ర అర్చన కూడా అభిషేకంతో సహా చక్కగా చేసుకున్నాం. ఇక్కడ కూడా మనం సహస్రనామంతో పూజ చేసుకున్నాం, అర్చించుకున్నాం. అలాగే హోమంలో కూడా మనము మూల మంత్రంతో చేసుకున్నాం, అలాగే సహస్రనామంతో కూడా హోమం చేసుకున్నాం. అంటే అమ్మవారిని ఇలా మనం యంత్ర సహితంగా అమ్మవారిని ఆవాహన చేసుకొని పూజ చేసుకుంటే చాలా ఫలితం ఉంటుందన్నమాట. మీరు చక్కగా 12 నామాలు చదివే ఉంటారు, కొంతమంది సహస్రనామం కూడా చదివి ఉంటారు. అయితే సహస్రనామం చదవడానికి మాకు చాలా ఇబ్బందిగా ఉంది అంటే కనుక చక్కగా మీరు యూట్యూబ్లో సహస్రనామం వారాహి అమ్మవారిది అని కొడితే వచ్చేస్తుంది. వాళ్ళతో పాటే మీరు కూడా నెమ్మదిగా చదువుతూ ఉంటే అదే అలవాటు అయిపోతుంది అనమాట. అయితే మనం చక్కగా రేపు మాత్రం మీకు అమ్మవారివి షోడశ నామాల గురించి కూడా తప్పకుండా తెలియజేస్తాను. మనం 12 నామాలు చదువుకుంటున్నాము. షోడశ నామాలు చదివితే కూడా అమ్మవారి పూర్తి స్వరూపం మనకి అవగతం అవుతుంది అనమాట. అలాగే మీకు ఏ ప్రాబ్లమ్స్ కోసం అమ్మవారిని దండం పెట్టుకోవాలి, అంటే ఈతి బాధలు ఏవైనా సరే, ఆర్థిక ఇబ్బందులు కానీ, అలాగే భూ వివాదాలు కానీ, అలాగే న్యాయస్థాన సమస్యలు కానీ, లేకపోతే వ్యవసాయం కలిసి రాకపోవడం, కుటుంబ కలహాలు, కుటుంబంలో ఆనుకూల్యత లేకపోవడం, ఇవన్నీ సమస్యలు మనం పడుతూనే ఉంటాం. అయితే అమ్మవారికి గనక మనం విన్నవించుకుంటే ఎటువంటి సమస్యనైనా సరే మనం ముందుండి ఆ సమస్యని తీర్చేసి మనకి ఎటువంటి సమస్య
సమస్య రాకుండా, ఒకవేళ వచ్చినా కూడా ఆవిడ అనుగ్రహంతో మనం ఎలా సాల్వ్ చేసుకోవాలనేది మన స్ఫురణకి తప్పకుండా వారాహి అమ్మవారు కలగజేస్తారనేది అందరూ అనుభవించవలసిందే. నిజంగా చెప్పాలి అని అంటే ఆ ఆనందం అనేది అనుభవిస్తేనే మనకు అర్థమవుతుంది అనమాట. అమ్మవారు క్షిప్ర ప్రసాదిని అనేది తప్పకుండా గుర్తుపెట్టుకోండి. అలాగే దంష్ట్రిని అంటే తన ద్రంష్ట్రాలతో రాక్షసుల్ని సంహరించిన అమ్మవారు అన్నమాట. రక్త బీజుడిని సంహరించాల్సి వచ్చినప్పుడు దేవతలందరూ వచ్చి లలితా త్రిపుర సుందరి దేవికి ఒక్కొక్కళ్ళం ఒక్కొక్క అంటే వాళ్ళ శక్తిని ఇస్తాము అని చెప్పుకుంటే అమ్మ అన్నారట, మీ శక్తితో సంహరింపదగేది కాదు, నా నుంచే ఒక శక్తిని నేను తప్పకుండా తీసుకొని వస్తాను, ఆ శక్తే వీళ్ళందరినీ కూడా అంతమొందిస్తుంది రాక్షసుల్ని అని చెప్పి అమ్మవారు చెప్పడం, అమ్మవారి సప్త మాతృకల్ని ఆవిడ శక్తి నుంచి ఉద్భవింపచేయడం. అలాగే వారాహి అమ్మవారు పంచమి దేవి అనమాట. ఎల్లుండి చక్కగా పంచమి వస్తుంది, రేపు చెప్తాను పంచమి రోజు మనం ఏం చేయాలి అనేది, రేపు సాయంత్రం మీకు మళ్ళీ చెప్తాను. రేపటి రోజు అమ్మవారి మరొక అలంకారంతో అలంకారంలో అమ్మవారిని చక్కగా మనం అందరం కూడా పూజ చేసుకుందాం. అతి శక్తివంతమైన ఈ గుప్త నవరాత్రుల్ని అమ్మవారి ఆరాధనలోనే గడుపుదాం. రేపటి వరకు మళ్ళీ రేపు కలుద్దాం. రేపటి రోజు అమ్మవారి ఏ అలంకరణ అన్ని చక్కగా ముందే చెప్తాను మీకు. అప్పటిదాకా ఉంటాను, మీ శ్రవంతి.